और जिस उद्देश्य को लेकर हमारे आकाश जैन ने इस कवि सम्मेलन को रचने का संकल्प लिया था, उस तरफ चलते हैं। और उसमें से एक नगीना मैं आपके बीच में ये भी हमारे डायमंड जो थे अभी, ये हमारे वो डायमंड थे जो लोकल डायमंड हैं, जिन्हें हम तराश रहे हैं। अब जिस डायमंड की ओर चलते हैं वो एक ऐसा कवि है, मेरी गारंटी है आपको, वह राजस्थानी का वो हास्य है, राजस्थानी का लाफ्टर जिसे कहा जाता है, उसको बुलाने जा रहा हूँ। जब तक दिनेश देसी की और प्रेम शास्त्री ये सब आएंगे, जब तक तो क्या पता क्या होगा। अब हम उस तरफ चलते हैं जहाँ राजस्थानी का हास्य किस तरह होता है। देखो राजस्थानी का हास्य कैसे, हम एक दिन क्या हुआ, दृश्य देखा मैंने ये बमोर गेट का, दो, जैसे मैं नशे की बात की, दो भंगेड़ी, होली का दिन। पंडित जी आप किसको ढूंढ रहे हो? वो नहीं आई जिसको आप ढूंढ रहे हो। बैठ जाओ आप, हाँ बैठो। हाँ ये बहुत देर से भाई कवि सम्मेलन का आनंद लो यार, ज़िंदगी में तनाव ऐसे ही बहुत हैं, किस किस तनाव को पालोगे। हाँ यहाँ तो ये सदी पत्नी ने कहा कि वो सोनी जी की दुकान पे जाकर चेन दिलवाओ। मैं चेन कितने की? बोला 25,000 की। मैंने अपन नहीं दिला सकते। बोला फिर 1,500 रुपये का ड्रम ला रही हूँ। ऐसी स्थिति में जी रहे हैं, विचित्र सा जमाना है। तो मैं सही कह रहा हूँ आपको, मैं उस कवि को बुलाने जा रहा हूँ। मुझे याद है कि होली के दिन की बात थी, होली के दंडी के दिन, और ये बमोर गेट, दो आदमी उधर से आ रहे भंग के नशे में। उन्होंने कहा गेट, अब देखो आप बमोर गेट। अरे बोला यार यो गेट अड़लो आपने। उन्हें अड़लो? अरे नहीं नहीं, बोला झुकर नीचे निकलो। जो दोनों, उनने कहा ना डरे यार, गलत बेड चला जा साहब बेड ने, अरे नहीं अड़लो। तो लेट के निकलने पड़े। उधर सीआई साहब वैष्णव जी, इन्होंने जैसे ही देखा, इन्हें लगा यार ये क्या चक्कर चल रहा है, ये लेट के निकल रहे साहब, अड़लो। इन्होंने उधर से आ रहे एक डंडा फटकारा माथे के ऊपर, फटकारते उसने दूसरे ने कहा देख मैं खीरी जो ना अड़लो। तो ये नशा चीज ही ऐसी है। तो आइए मैं उस कवि को आपको जो ऐसी हंसाने की कई बातें लेकर के आपके बीच में आया है। राजस्थानी हास्य के सागर से निकला एक अनमोल मोती है, वो कोई और नहीं, राजस्थानी का लाफ्टर अंदाज हाड़ोती है। जोरदार तालियां बजा दीजिए अंदाज हाड़ोती। गुरुदेव मन आ रहा है। हाँ कोई हास्य किस तरह होता है। देखो राजस्थानी का हास्य कैसे, हम एक दिन क्या हुआ, दृश्य देखा मैंने ये बमोर गेट का, दो, जैसे मैं नशे की बात की, दो भंगेड़ी, होली का दिन। पंडित जी आप किसको ढूंढ रहे हो? वो नहीं आई जिसको आप ढूंढ रहे हो। बैठ जाओ आप, हाँ बैठो। हाँ ये बहुत देर से भाई कवि सम्मेलन का आनंद लो यार, ज़िंदगी में तनाव ऐसे ही बहुत हैं, किस किस तनाव को पालोगे। हाँ यहाँ तो ये सदी पत्नी ने कहा कि वो सोनी जी की दुकान पे जाकर चेन दिलवाओ। मैं चेन कितने की? बोला 25,000 की। मैंने अपन नहीं दिला सकते। बोला फिर 1,500 रुपये का ड्रम ला रही हूँ। ऐसी स्थिति में जी रहे हैं, विचित्र सा जमाना है। तो मैं सही कह रहा हूँ आपको, मैं उस कवि को बुलाने जा रहा हूँ। मुझे याद है कि होली के दिन की बात थी, होली के दंडी के दिन, और ये बमोर गेट, दो आदमी उधर से आ रहे भंग के नशे में। उन्होंने कहा गेट, अब देखो आप बमोर गेट। अरे बोला यार यो गेट अड़लो आपने। उन्हें अड़लो? अरे नहीं नहीं, बोला झुकर नीचे निकलो। जो दोनों, उनने कहा ना डरे यार, गलत बेड चला जा साहब बेड ने, अरे नहीं अड़लो। तो लेट के निकलने पड़े। उधर सीआई साहब वैष्णव जी, इन्होंने जैसे ही देखा, इन्हें लगा यार ये क्या चक्कर चल रहा है, ये लेट के निकल रहे साहब, अड़लो। इन्होंने उधर से आ रहे एक डंडा फटकारा माथे के ऊपर, फटकारते उसने दूसरे ने कहा देख मैं खीरी जो ना अड़लो। तो ये नशा चीज ही ऐसी है। तो आइए मैं उस कवि को आपको जो ऐसी हंसाने की कई बातें लेकर के आपके बीच में आया है। राजस्थानी हास्य के सागर से निकला एक अनमोल मोती है, वो कोई और नहीं, राजस्थानी का लाफ्टर अंदाज हाड़ोती है। जोरदार तालियां बजा दीजिए अंदाज हाड़ोती। गुरुदेव मन आ रहा है। हाँ। कोई माइक की साइज का पैदा नहीं हुआ साहब। और इनके हाड़ोती में चल जाओ तो यह नीचा ऊंचा करने का काम ही नहीं है वहाँ। वहाँ तो दो ईंटें रखते हैं, कभी छोटा तो कवि के नीचे, माइक छोटा तो माइक के नीचे। तालियां बजा दें अब अंदाज के लिए। दरअसल प्रदीप जी, आप वो कवि सम्मेलन में गया था जहाँ ईंटा की ट्रॉली पड़ी थी। मारे ताई एक बात याद आओ छे साहब, आपने कोई देवता को थान को हो ना आसपास, कोई भेरू जी को, माता जी को, तो वहाँ और जब भी कोई ट्रोलियाँ वगैरह खड़े से ईंटा लेर बाटा लेर, तो वो ट्रोली में सू बाटा लेर खड़े तो एक बाटो पटक जाओ से, कोई ईंटा लेर खड़े तो एक ईंट पटक जाओ से, दो ईंटा पटक जाओ से। ई तरीका से धीरे धीरे ईंटा बाटा को ग्रो हो जाओ से और वहाँ काम आ जाओ से। हमारे यहाँ एक ऐसा देवता को थानक सो जहाँ और बराता खड़े छी ट्रोलियां पर। जो खड़े जो ही छिटका जाओ सो एक हाथ में एक लाडो ज्यादा ही धर्मात्मा छो जो बरात पर फांसी आ रही थी जो लाडी ने छिटका गया। बड़ी विकट स्थिति आ रही है साहब। घर जाता ही अब औरतां तो जान में आवा ही कौन, घर जाता ही जीजी ने पूछी कहे भाई लाडी कहाँ की, लाडी नाई कहे जीजी दान सु बड़ो खाई कौन दुनिया में। एक बार ताले उठाओ आप लोग। मैं बहुत तसल्ली से बोलूँ छू, छाती माथा न करूँ मसू कोई की नहीं ओडा ओड गोडा भी न फूट। विनोद भैया बैठ जाओ तुम थोड़ी देर है ना। हाँ, दाढ़ी वाले फोटोग्राफर। मन ऐसो लाग्यो जाने रामलीला चाल रही हो और मैं लक्ष्मण जी को अभिनय कर रही हूँ और सामो शू are मसू कह रही हो तो सम पुरुष न मौसम नारी, ये संयोग रचा विदाता भारी। जो लक्ष्मण जी तो राम जी ने कखना हो छे, राम जी लक्ष्मण ने कखना हो छे, बड़ियारी कुदी अटी सोटी कट गई। ना तो उस जमाना में तो सुरपण की कटी थी, अब तो मारी कटती जमाना में तो जमाना को फर्को पड़े छे साहब। प्रदीप जी कह जा कि यहाँ के अड़ी तो बाइक अगर छोटो पड़ जाओ तो माइक के नीचे ईंटा मल दी छे, माइक ऊंचो खड़ जाओ तो कवि के नीचे ईंटा मल दी छे। मुँ एक अशा गाँव में चल गयो साहब कवि सम्मेलन में, ज्यां ईंटा भी कोने छी, मुँ लंबो खड़ गयो, माइक नीचे रह गयो, ऊंचो नीचो करवा को सिस्टम कौन है। मैंने कि अब कहाँ होगो, ये एक दाजी खड़ा और कहे खाई नो बना थोड़ा सा टांगड़ा कटाना ही पड़ेगा। बढ़िया। मैंने की ना मैं बहुत सरलता से बात करूँ छूँ, दाम धूम करवो मारो स्वभाव कौन। एक मने एक मिल गया था जो खरिया था कि यार ता फली भी आया था ने एक बार उन ध्यान से देख फली आया जो कहीं ये कपड़ा फर रहा है फली दूसरा फर रहा है ऐसा, और कपड़ा मुसुआऊँ कौन प्रदीप जी का सकड़ा हो जाओ जी मन दे दे। देख लो बोले यहाँ कहीं से शक सही मिल रहा झूठी पली यही फरिया था सकड़ा हो गया जो मारे कान दे दिया। और मुँ भी ऐसा ही कवि सम्मेलन में जाऊँ छूँ जो जाता ही फरावणी हो जाए पट। खैर कवि सम्मेलन में दो तीन नए नए आया चालता बटो भाई बटो आई कुर्सी ने उठी कर लियो नहीं पासे कर लियो मुंडो। मैंने तो एक ज्वाई जी की याद से जो 10-15 दिन सु सासरा में पिड़िया जाओ ही कौन पाचा ही न जाओ, जो सासू जी भी सेवा करता करता आगता हो गया, जो जोरी सु एक दिन रोली गोल और वहाँ तल्ला खाटवा लग गया, जो वो आप जानो जो एक धर्म पूर्णिमा हम रज भाई मुंडो कटी करा अक्षी दिशा में रखाना, जो सासू जी जोरी सु भाई अब तो बता करा जो तल्ला खाटवा लग गया, ज्वाई जी ने पूछी कज मुंडो खटी करूँ, कज कंवर साहब अब तो थाका गाँव की अड्डी करो कज 15। सूरज जी आगे आ जाओ यार, कहाँ हो। तो कविता में आपने यहाँ आया छा तो क्यों आया छा, यहाँ अपन टेंशन जेलवा बेन आया, आनंद लेवा आया छा। और यो होली को कवि सम्मेलन छे, होली का उपलक्ष्य में कवि सम्मेलन छे। हालांकि यो रोटरी वाला को कवि सम्मेलन छे, रोटेरियन को कवि सम्मेलन छे। मुं भी लोटेरियन छू, भली लोटरी का टिकट खरीद बो करो जो मुं जो मुं लोटेरियन हो गयो। आजकल भी मुं लोटेरियन ही छू छे, तो क्योंकि मुं 8 बजे ताई लोटे रू छू घरा, उठू कोने बेगो। मुं बिराजो आप। यो जो पीछे बैकग्राउंड म्यूजिक चाल रही है, यो भी बहुत सहायता करे छे अपनी। अरे, ये भाग्यशाली कवि हो छे ज्याके लिए बजाओ छे और कोई कवि बजाओ भी कोने छे। आपको यो कवि सम्मेलन बहुत बढ़िया ढंग से चालियो साहब। मुं आपने प्रणाम करूं छूं और मुं तो प्रणाम करी रह्यो छूं, आप कनेक्शन नाराज और चाल दिया। आर्य जी। नहीं, देखो श्याम से, वैष्णव जन तो तेने कहिए जो पीर पराई जाने रे। अब मने लागे छे ये वैष्णव छे, कोई पराया दर्द न सुनर चाल दिया बेचारे। यहाँ तो वायरलेस हमेशा ही लाग्यो रहे छे, कदे भी कोई दर्द पीड़ा में करा सके छे। और मसूद अशेषी बने छे, कविता काई करेगा जी। जब वो आबा लाग्यो ना जी, एक मसू कहे, भाई साहब, आज कहाँ का प्रोग्राम? मसू मन आज टोंक जा रहे छा। वो कहे, फिर पूछ राजो को जो आप बजरी चालू होगी कख। बताओ, अशी कविता हो जो मांग तो करा काई। अब मुँह नक्शा समझाऊं भाई, बजरी बंद भी नोई, चालू भी नोई। बताओ आप, कौन का मकान रुकिया। तो मुं बहुत छोटी कविता करूं तो साहब की कविता। अच्छा, एक ट्रैक्टर मल गयो गेला में। आपण नरी बार आदमी ये राचा भाई, ये घटना अक्षा घटी, तहकीकात करो, इंस्पेक्शन करो, जांच करो की। अब आज एक ट्रैक्टर के ऊपर आगे आगे लिख रही, अच्छा, बजरी माफिया। अब कर लो करनो जून तो मार दिया जो भाई साहब, मुझे तो बगल में ठियो कूच भाई, तो भली माफिया छे, कमी माफ करोगे बार। हाँ, ऊपरे आ जाओ। आपको कवि सम्मेलन जो चालियो, देखो, प्रदीप जी ने बहुत ढंग से चलायो, इसमें कोई दोराई कौन है। पहलो कवि आयो अक्षय, जो कभी नष्ट न हो, वो अक्षय कवि छे। दूसरो कवि आयो इंस्पेक्टर दया। इंस्पेक्टर दया। दया, कुछ तो गड़बड़ है, बात जरूर ये वो नहीं है, मामला और है। इंस्पेक्टर दया। फिर हनुमान जी आ गया। अब हनुमान जी आ गया तो अंगद रेशन गया होगा और कहीं से मारे फूंचड़ी को न तो सोपर को। दरअसल कवि सम्मेलन में कोई बात नाम पतो लेबा में ऊंच नीच कर जाओ तो आप या सोच माफ कर जो भाई, होली को कवि सम्मेलन से। और नरी बार काई हो छे, तुकतान मलाबा में शरीर जीर या को प्रयोग भी न कर पावा। यो कवि सम्मेलन कोई अशोक कवि सम्मेलन कौन है प्रदीप जी, यो कवि सम्मेलन धूप को कवि सम्मेलन से, दीप को कवि सम्मेलन से, यो प्रदीप को कवि सम्मेलन से, यो कवि सम्मेलन आमोद को कवि सम्मेलन से, यो कवि सम्मेलन प्रमोद को कवि सम्मेलन से, यो कवि सम्मेलन आकाश को कवि सम्मेलन से, यो कवि सम्मेलन बादल को कवि सम्मेलन से। अच्छा, साची बात यह छे, यो लक्ष्मी को कवि सम्मेलन छे। ये जतरा भी कवि छे ने, सब झूठ बोले छे साहब। यूं कहे छे प्रदीप जी को प्रेम छो साहब, और प्रदीप जी का अनुरोध पर मैं कहता ही आ गया साहब, आणु ही छो मन गलत बात छे। ये सब आओ छे सिर्फ लक्ष्मी की वजह से आओ छे। एक बार ताड़े उठाओ। तालियां हो जाए आपकी एक बार। आप धीरे धीरे अभी चल रहा है काम। मुँह कविता पढ़वा ना हूँ कवि सम्मेलन में, कविता पढ़वा के लिए बड़ा बड़ा कवि आओ छे, और जो पाछा आओ छे वो बड़ा रह छे। दरअसल मुँह ई वजह से आऊँ छूँ। आपने देखे होगो, सावन को महीनों कटता ही फिर बरसात कम पड़ जाओ छे तो ट्रैक्टर ले चारू मेरू में अपने बीच बीच काई निपट गए, पर अटी सु अटी काई जुताई करे छे उनकी जमीन की। जब जारू में बढ़िया फसल कड़ी हो छे, आज मुँ या काई जुताई तो करियो छूँ हालताणी। तो मैं आया चा जब बटे 10-5 जना बैठिया छा, अटी भी 2-5 जना ने सीटा रुका मली छी। आगे आगे तो आरक्षित लिख रिया छा, जो कोई बैठवा का भी कोने छा। माँ के भूपेंद्र भाई खबर लाग्यो कि अंदाज भाई ये कवि सम्मेलन में आदमी कौन है, इमा सगो कौन। जो मने की तू या बता फिर इमा रोगो भी कौन। लेकिन आप लोग पधारिया, आप लोग आया, आपको बहुत बहुत एहसान छे माँ पर। ना तो तळे मजाबा में काई न लागे। यो कवि सम्मेलन कहाँ छे? दुर्गा पैराडाइज यहीं छे ना। दुर्गा मतलब माताजी, माताजी को यो दुर्गा पैराडाइज कटे छे? कंकाली माता के पास। तो खणो काई रे छे मंच बात आई, ए माता कंकाली तेरा बचन न जाए खाली, बजा एक बार जोरदार ताली। पूरा अंदाज बढ़िया है तेरे यार। अब ऐसे ही बजा ले लोग धनी। नरी बार आदमी, एक बार मैंने एक आदमी देखियो बस स्टैंड का सार्वजनिक टॉयलेट में प्रोग्राम दे रहे हो। भाई कुछ शब्द ने न बोल सका ना तो फिर संसदीय भाषा में करनी पड़े। अब वो प्रोग्राम भी दे तो जाओ, अरे आज तो भी जाओ यूं करो। मैंने की यार यूं क्यों आदमी जी इमा छे। वो बारह कड़ियो भाई आपने भी कहीं छाती बचा ले, मुँह बारह कड़ो रियो। वो बारह कड़ियो जो मैंने की भाई साहब कायम मिल गयो यार, गजब का हंसिया था। अरे कच काल कवि सम्मेलन में मजो आ गयो यार। कैसे मैंने की यार कवि सम्मेलन खाल जो मजो आ गयो, तू आज क्यों हंस रियो छो? अरे कच खाल तो बात ही समझ में हम नहीं कच हाथ जाती है। तो आपने जब बात समझ में आ जाओ, जब आंस लेनो सी कोई दिक्कत को ना। नींद में भी सपना में भी कटे आपने शान महसूस होबा लागे कि यार कभी ने जोरदार बात खींची तो हांस लेणु कहीं दिक्कत को न, भले घराली आपने बावड़ियो समझा। इनमें कहीं दिक्कत सब हांसी तो हांसी सांस लेनी चाहिए। अब बताओ मन अति देर में कहीं कविता सुनाई गया, पर कविता ने सुनवा आओ कौन से आजकल, या तो बताओ आप। जो वो एक सेठ जी छा, जो वो एक भया नार कज है अजी कज राम राम साहब राम राम, उनकी हाँ भया राम राम राम, और बता सुना काई न कज आपकी दया चाहिए काई न कज आपकी दया चाहिए। सेठ जी लट लेर पाछे पड़ गया हूँ, दया वहाँ के बच्ची को नाम जो जी चक्कर पड़ जाओ ना कना कहीं आप। अभी वो कोई मने तो पड़ गयो को नहीं आया। एक बार तालियां हो जाए, आपको समझ में आ जाए, वहाँ ताली हो जाए तो कवि का मन खुल जाता है, कई नई बातें उसकी आपके सामने आई। भाई यो मन खोलनी पड़े छे। इमे काई छे वो सब बड़ा बड़ा सपा करना पछे मंडिया रिया बताओ मैं तो गयो कोन पण मंडिया छे लोग बाग कहे छे कि इस दिल को खोल लेते मिलकर कहीं यारों के साथ, तो हमें नहीं खोलना पड़ता औजारों के साथ। हाँ। या कोई खबर जरूरी कौन सी बात, पर मैंने सिर्फ ही वजह सुखी का आपने लागे यार वो पढ़ी लिखी भी हो सके। हालांकि मैं पढ़ी लिखा कि नहीं का लत्ता ही फरूँ छू खाली, और लत्ता भी वजह से फरूँ छू क्योंकि प्रदीप जी सकड़ा होता ही मन दे दे। बहुत आभारी छू मैं प्रदीप जी को। और कुछ बातें मैंने आपका बीच में रखी। कवि सम्मेलन में धोनी दिखबा में तो आपने नया लाग रिया छे, पण ये कतई नया कोन है, यानी कोई ने धरती पाया 20 बरस हो गया, कोई ने 25 बरस हो गया। और कवि सम्मेलन कटई भी कराओ आप, कटई भी जाओ, जब तक कवि सम्मेलन में जिया नहीं होता तो काहे का कवि सम्मेलन है, जिया नहीं होता। देखो कोई भी काम करो उसमें जिया लगाना पड़ता है, मन लगाना पड़ता है, तन लगाना पड़ता है, धन लगाना पड़ता है, इसमें मिलती जुलती और भी चीज़ें लगानी पड़ती। तो जिया टोकी एक बहुत बड़ो नाम है। मैंने शुरू में माफ़ी मांग ली कि उच्चारण में कविता में कहीं न कहीं वो उल्लंघन हो जाओ छे, निवेदन करूँ आपसे। जिया टोकी एक बहुत बड़ो नाम है, अतरो बड़ो नाम है, 4 अक्षर आओ साहब जिया टोकी। और ये देश में तो प्रधानमंत्री तक शान का वजह, लेकिन नाम लेबा में इतनी देर लागे छी, नरी बार तो चन राष्ट्रपति दूसरा नहीं शपथ ग्रहण करा दे छो। जाने पली वो पामुलापति वेंकट नरसिंहा राव, पीवी नरसिंहा राव थे सब बड़ा बड़ा नाम। हरदन अली डोडे घोड़ा देव घोड़ा। वो देखो साहब, याने भी रट मलिया जैसी बात को ना, ये भी पढ़े लिखे लागे छे। लो मो आपसे कुछ बात। अच्छा मारे ताई तो देख कर घना आदमी या सोचे छे कि यार ये आदमी ने जन्म लियो छे का उतार लियो छे। હું આપને વિશ્વાસ દિલાવું છું, ન તો મને કોઈ જન્મ લ્યો ન કોઈ અવતાર લ્યો। ये तो आजकल जेसीबी चाले छे ने, जो खुदाई में खटबो मानो आप तो। थोड़ी सी में आ गया मैं तो, और कहीं से कोई ज्यादा वो भी। हाँ आपकी हंसी बहुत बढ़िया है साहब, हाँ आनंद आ गयो। ये हंसी ना आप मारा मोबाइल पर डाल दीजिए, छोरा छोरा ने डरफापा काम आओगे। लोग बाग कविता सुनवा आओ छी यार। अरे भाई कविता सुनवा ले आओ छे, लेकिन होली को तो नहीं बचोगे कविता सुनवा भी। हाँ? होली को तो कवि सम्मेलन ही होली को रचे जी मंच पर संतो छे वही कवि सम्मेलन जनतो छे। अब यो जनतो रियो छे क्योंकि मंच पर संत छे, और जी कवि सम्मेलन पर संत नो होवे तो ऐसा कवि सम्मेलन वो कहीं भी अंत न हो, फिर चाल तो रहो 2-5 दिन ताणी। एक बार आप ताड़े उठाओ, मैं थोड़ा सो कुछ परिवर्तन करूं। ले रे रे रे। अरे वाह। હું આપને બી પ્રણામ કરું છું, और એ વજહ શું કરું છું કે જैसे આપણે નોરતામાં ડોકા था ना, माताजी बरूजी बोम्याजी, अच्छा मैं जतरा भी कवि छा माए काला ने डोका छा, ये माँ का कुल देवता रहे छे। और मारो यो ही अनुरोध है, आपकी मशीना बहुत बढ़िया है, और यहाँ मशीना ने अशा किसी बनाई रखाण जो, क्योंकि आपकी मशीना सुई माँ को काम चालू, माँ की मशीना तो न मटकी। बढ़िया आपकी मशीना। देखो साहब माइक से यह बात थोड़ी से पुराना समय में जब वो 88,000 ऋषि वगैरह किताब कथा करे था ना वन मरिए, जब भी यही माइक लेट जाओ सा कर आपकी उम्र कम थे शायद पल्ले का जाता होगा अपना माइक तो ठेठ का ही चाल रहा है। आपने घर का बार मांग दाज बार कटे फेरा पाड़ बजाओ करे, अब आज वो बच्चों मान लो छोटो जो उनका दाज और जाओ अपन जाओ तो छा श्या वो जाओ। हाँ ये पलाडी घुमाओ कैमरा ने, वो पलिया श्या जानो भाई साहब जाके एडी करो कैमरा। હું એક और बात आपने बताऊं, घनी बार कहीं हो छे આપણે बच्चा बच्चा ने समझाओ छा, बच्चों किसी में गलतियां मत ढूंढो, किसी में गलतियां ढूंढना गलत है, दूसरों में गलतियां ढूंढने वाला मनुष्य पापी होता है, दुष्ट होता है। क्योंकि संतों ने कहा है बुरा जो देखन मैं चला तो बुरा न मिलिया कोई, जो मन खोजा अपना तो मुझसे बुरा न कोई। इसलिए दूसरों में गलतियां नहीं ढूंढनी चाहिए। एक छोरो खड़ो हो गयो फटाफट क्लास में, गजमाड़ साहब फिर थे भी तो माँ की परीक्षा की कापिया में गलतियां ही ढूंढो छो ना। ते पापी चौक दुष्ट जो करा कहीं साहब नीचो माँ तो कर लियो छोरा छोरिया के सामने कहीं करा। अच्छा मास्टर तो मास्टर भी गजब करे छे, पढ़ाता पढ़ाता ही कणा कहीं समझे जो अचानक ही हट पीछे से बात मत कर। मारा हाथ दंता ही समझवा में ना आई, पीछे से बात कैसे हो सकती है। भाई मेडिकल साइंस ने बहुत तरक्की करी, पर हाल अशो कोई नयो सिस्टम चालू न करियो, जो टीसू भी बात हो जाए और टीसू भी हो जाए। भाई मैं तो पुराना ड्राइवर लोग सा साइड ग्लास में भी देख लिया सा, भाई पाछे का कहीं करिया छे मारे कहीं से बड़ो बट आपने देखियो गाड़ी चला बाड़ो, गाड़ी चला तो पाछे को पतो रखा नहीं पड़े, पाछे किसी गाड़ी आ रही है कहीं बड़बड़ निकाल छे। अच्छा मुझे पाछे को तोल रखा तो भाई पाछे का कहीं कहीं करिया छे। और आप आपकी जो कैसेट रिकॉर्ड करिया छो ना, या मारे जरूर कना जो जो बार खान कहीं अटंग गलत सलत कर होगो ना, उन्हें तड़के नमट लूँ फिर। उसे नहीं माइक के एक साइड ग्लास होनी चाहिए जी, दो लगा दे तो ज़्यादा बढ़िया है, दोनों आड़ी का देखता रहे। पर मैं तो वो चाह, आपने सुनी होगी इतिहास में, चूड़ावत मांगी सेनानी, सर काट दे दियो क्षत्राणी। चूड़ावत को मन न लाग रहो छो युद्ध में, वहीं अटक रहो छो, जो उसे निकनकना हो कि सेनानी ले रहा रानी की, लेकिन वह असी चीज जो सेनानी मातो का अटरी ना दियो कर ले जा अपन मटियो। तो मुँह भी हटा आयो छू न ये माइक पर, तो पाचे की चिंता छोड़ रहा हूँ, मुझे सेनानी उनानी कहीं न मांगो तांगे जे मुझे करता रहो पाचे का मारे कहीं कहीं लेनो देनो आप, हैं? एक बार जोरदार तालियां उठाओ आप और शुरुआत करा। यो बीच बीच में मैं जी शू कर लूँ ताकि आपने यूँ लाग तो रहे यार यो भी कर सके। मैं आपने बात बता रही हूँ, स्कूल में कई तरह की चीज़ें खड़े छे। अब वो स्कूल में कहीं छे एक गली थी नज़दीक, गली में और गणगौर का दंचा जो 10-5 कोई खडरी जी माता पर लोटिया वोटिया दर लोटिया में एक नारियल की नाई दर में 2-4 आंबा का पानड़ा दर यूं कर करार खेलन द्यो गणगौर भंवर माने खेलन द्यो गणगौर। अब बच्चा बच्ची रह जी यार खड़ियाँ लाग रही जी भले, पर सरकारी स्कूल में जानो ही जो आप खड़की टूट रही जी जो मोर दिख बड़े सा जो छोरा छोरी लड़ बांध रही एक ऊपर एक लाग रही है करूँ मैं देख पा। अच्छा मैं मार साहब आ गया, अब मार साहब देखो आता ही, ए, हट हट क्या देख रहा है, मुझे देखने दे। नहीं नहीं प्रदीप जी मैं बरो मान बाकी बात को ना, मार साहब को दायित्व हो भी बारह हो का एरियो आखिर ध्यान पतो तो लगानी पड़े यार। मुँह कई तरह की चीजें, अच्छा कई तरह की चीजें आपका बीच में रखाण तो रोज हो। आदमी मास्टर को यूं ही नो जाओ से भाई वो स्कूल में पढ़े यार, बीए की डिग्री लिया यार, एमए की डिग्री लिया यार, बीएड कर ली, एसटीसी कर ली, मास्टर हो गया, ऐसे कोई मास्टर हो सके। मास्टर हो पाके ले हो काम में दक्ष हो। मैं आपने निवेदन करूं, एक अशा आपका टोंक के ना ऐसा टोंक सु माधोपुर रोडवेज जाओ थे, जयपुर आड़ी जाओ थे, अशा मार साहब पडाबा जाओ था, रोडवेज में बैठ चल जाओ था। अब वहाँ अच्छा को लेकर मोड़ पर उतर जाओ, कटे उतर जाओ, पडाबा सूत वहाँ सूतड़ा में जानो, वोटे आसपास का गाँव में जानो, तो फिर वहाँ जीपा भाई मिले और कहीं मिले, तो जीपा में बैठ चल जाओ सा। तो एक मार साहब जीप का बोनेट पर बैठ जा रहा, जो गेला में पुलिस वाला की जीप मिल गई, लगा ला इसका प्रदूषण का वो ला और लाइसेंस ला, आरसी ला, और ड्राइवर बना पड़ियो लिखो छो जो पन्ना पेचकस पुणे ले चलियो कर लियो। अब करा कहीं, लेकिन वहां जिसा तिसा करे रे करिए नहीं कागज वगैरह लेके आओ, अजी का सब मान लगे तो सजी हुई से कज। अच्छा कज तेरी 6-7 सवारी की जीप है, तूने 15 पर रखे, क्या कर रखा है ये, और ये गलत है। अरे ये कौन बैठा है बोनेट पे, कौन बैठा है? कोई ना आप सरी का सज्जन रहे जी जो बात ने डांक बा बेक दी, अजी का जो कोई कौन तो मार साहब से पुलिस वाला माना चाहिए साहब। अरे कहे इधर लाओ बुलाओ, वहाँ बुला के आप अध्यापक हो? कहे हाँ साहब। शर्म नहीं आती आप बोनेट पे बैठे हुए हो? अब बता रहे हो जो आप मास्टर का हो उसे। मास्टर साहब ने कि श्रीमान मैं एक जिम्मेदार शिक्षक हूं और इस जीप में बच्चे बैठे हैं मेरी स्कूल के, मैं नहीं चाहता कोई मुसीबत आकर मेरे बच्चों से टकराए, मुसीबत को आने से पहले मुझसे टकराना होगा, इसलिए बोनेट पर बैठा हूं। दम से ये आदमी। अब मार साहब को तोल तो जिद पड़ियो, पर जीप ठिकाना पूगी, 15-15 रुपया ले जाओ जीप वाला, सब काट काट 15 रुपया दे रहा था। मार साहब ने एक पुरानो शौक 10 को नोट काट रखे चल रहा जी। पहली जीप वालों कह यार 15 दो ने 10 का ही दे रहा छू, मलाडी बैठेगा जो भी 15 देगा, और मुँह 12 बोनेट पर लटक रहा है जो भी 15 दूंगा, हट हट हो गया हो गया। या कह रही खिड़किया मार साहब। एक सज्जन आदमी जो जिन्हें की हाँ कांस लियो थोड़ी करनी यार कहीं दिक्कत को। काशी की दुआएं पर बेन लाग रही हो पण आजकल तो एक सज्जन आदमी ने की कि यार गुरुजी, ते थोड़ा बेगा जाबो करो, अशा चोखा न लागे, बार अंदर बैठ जाबो करो। जो गुरुजी का एक छे, तारा ज्ञान न तारा नगर काण। खूब ज्ञान छे मम, भली मने 60 बीघा जमी बेच दी मारी। देखो, खूब ज्ञान छे मम, भली मने 60 बीघा जमी बेच दी मारी। તું કાંઈ સમજે છે? હું મોડા આવું છું, જેસું બોનેટ પર બેઠું છું, બોનેટ પર બેઠું છું તો રોજીના का 5 बजे છે, महीना का 150 છે, 12 महीना का 1800 છે। बता, 1800 को ब्याज कतरो हो છે? बात करियो છે, ભેગા જાવ करो, ભેગા जाओगा, भली मलाटी ठूस देखो। तो बड़ी विचित्र बात है। मैं आपने निवेदन करूं, एक बार तालियां उठाओ, शुरुआत करें अपन कवि सम्मेलन की। अब शुरुआत होगी। हाँ भाई, शुरुआती वजह से करी ना, कई ये सारा दाम दुम करकरार और कर, अब मिठाई जमाबा की बारी तो बाई है ना। अब कतले उकसेगी। હું આપને નિવેદન કરું, બાતા बाता भी थोड़ी सके छे और आपने तो नोट करी होगी, मैं कोई सी जरूरी भी कोने भाई, बाता ने घरा याद कर रहा हूँ। घणी बाता तो आपका शहर में ही पदा हो जाओ, चाहे यहाँ पाछ करा काई। आपको शहर तो सर रंगीन शहर छे साहब, यहाँ प्रदीप जी जैसे आदमी रहता हो तो रंगीन तो होनो ही छे। एक दिन प्रदीप जी खबर लाग्या मैं, प्रदीप जी खबर लाग्या मैं શું कहे, अंदाज भाई, जमानो बहुत खराब आ गयो। मैंने क्यों हुई? अरे कहे, मांग पड़ोस में एक रह छी और बढ़िया दोनों जना कहे सरकारी नौकरी मजा, पण कहे महीना 2 महीना खड़ियार तलाक हो गयो। कहे, મને કાંઈ ચક્કર में होयो? कहे, एक दिन मैंने पूछी भी जी, શું लेडीज શું भाई, काई चक्कर છે? तारा संपन्न आदमी છે, बढ़िया मकान છે सारी, भाई तलाक को काई कारण છે? जो कहे, यार उन्हें यूं की कहे, मकान ने काई चाटा क, ये मतलब टावर ही ना हो मोबाइल में। कहे, अब जमानो तो શું आ गयो, काई करा अपन? हालांकि टावर को तो बान छो जी जी, पाड़ा में प्रदीप जी जैसे आदमी रहता हो तो तलाक तो होनो ही छो। एक बार ताले उठाओ, आप लोग चालू करा अपन कसम। अच्छा, હું તો હું બી કાંઈ ચાલુ કરવા લાગુ છું, છાવ જેટી શું એડ ले जाओ મારે બી इंजन जो भाई, હું છાવ जी કરી છું, હું બી કાંઈ કરું સાહેબ। તો હું આપને બાતા બતા રહ્યો છું, આપણે રોડ બેજામાં बैठ जा बकरा था, यात्रा करा छा। आजकल कवि लोग पीसाड़ा हो गया, ये कार में आओ છે, હું નોયો પીસાળો છું, બેકાર में આવું છું और बसा में जवा बैठ यात्रा करा, स्कूल ताणी फूगा। अब स्कूल में जाबा लाग्यो, जो कंडक्टर ते जानो जो भीड़ भाड़ हो, जो सरकता बार ओली की बसा, आप देख जो ठूसगा हूँ मलाडी। एक दिन एक कवि सम्मेलन में एक मोटी सी बहन जी मारी बगल में बैठ गई, पुरानी उम्र की चीज नहीं, पुरानी में कोई दिक्कत को ना, चीज कंपनी की होनी चाहिए, कुल खानदान की होनी चाहिए जी मालिक। तो हमारी बगल में उठी बैठ गई और कंडक्टर टिकट काट तो फांस चल गयो। जो उन्हें वहाँ सु जाकर नऊ दो चार सवारियां खड़ी जी बीच में, जो कहते, भैया आगे बैठ जाओ और आगे बैठ जाओ। वहाँ सु जाकर नऊ जो उन्हें हुआ तो बहन जी तो दिखे बड़ा अपना मुंह न दिखो नीचे, जो लेके भाई सीट खाली होगी, जो वहाँ जाके बैठ जाओ। अच्छा, एक कंडक्टर कर कलेक्टर का एक राग रहे, एक बार खदी जो खदी, जो कहते, बैठ जाओ और वहाँ जाके बैठ जाओ। वो बापड़ा कहीं मारा माथा पर बैठक, वो खड़ा रह गया। जो कंडक्टर करे, यार तुमसे कहते बैठ जाओ ना, मैं आता हूँ, मैं बिठाता हूँ। और वहाँ जार जब उन्हें मुंह दिखियो ना, अब बात ना भी क्षमा पाची ले, जो बेन जी से कहेंगे, बेन जी, ये बच्चा ने गोद में लियो कस। अब मुँह तो मालिक ठेठ कोई आज्ञाकारी ठहरियो, कहता ही जा बैठियो। वाह वाह वाह, एक बार तालियां बजा दें। हास्य के रंग रोटरी के संग। मन तो अशो महसूस होयो जाने कमल का फूल में कोई देव तो विराजमान हो। देखो जी, पाप काई में को ना, पाप तो अपनी निगाह मच, आपण खूण ने कशा देखा छा। मुँ तो माताजी समझ बैठ गयो। मैं कहीं छे कंडक्टर ने आई तो कीजी, बच्चा ने गोद में लियो तो बच्चों माता ने कही तो बैठो, को दिक्कत काई छे? बढ़िया बैठो रहो, मुँ तो आराम सु। अब बसा में कई घटना घटे। घटना को कोई जरूरी थोड़ी एक ही जगह घटे छे। वो नया नया डॉक्टर ट्रेनिंग कर रहा है छा, जो एक जगह से गोष्ठी करिया छा, बैठे छा, बाताचीता करिया छा, सामो सु एक आदमी आ रयो उठी सु, जो खुड़ा तो यूं कर कर चाल बापड़ो यूं कर कर खुड़ा तो आ रयो। जो वहां में सु डॉक्टर तो डॉक्टर जी नई नई ट्रेनिंग करी, नए नए ज्ञान तो प्रकट बाहर खड़े माने से माने ही कौन। जो एक खबर लाग्यो कज मैं दावे से कह सकता हूं इस आदमी के घुटने में बीमारी है कज। जब दूसरो डॉक्टर कहे मारी भी ट्रेनिंग यूं ही की फेर कहे मुँह दावा सु कह सो या बीमारी टकुणा की कटेगी नीचे कहे। जो दोनों अड़किया कहते तू 500-500 रुपए की शर्त लगा ले, टकुणा की गोडा की खड़िया हुए घुटना की खड़िया हुए तो 500 रुपया मुँह दूंगू तारे कान। जो दूसरो कहते हाँ ठीक है टकुणा की खड़े की बीमारी फिर 500 लिया छोड़ूंगा मुँह, हाँ कहे ले लीजो। अशा करता करता वो नजीक ही आ गयो। अब नजीक वो आदमी आता है, उसको पूछे तो दोनों बाग कहे भाया तने सौगन छे माने जी का सौगन छे साची बताजो कहे, अरे यहाँ ओरा का खबा में बताजो तू बता तारे घुटना में नहीं बीमारी कहे। वो क्या यूं कर जाए कि भाई काई छारियो छे। दूसरो कहे ए इनका खबा में बताजो ये टकुणा की बीमारी छे श्यान खुड़ा जब भी चाले छे आदमी जब टकुणा में बीमारी हो छे। यो कहे यार क्यों दिमाग खराब करिया छे, मार तो चप्पल की बादी टूट गई जी सु आ रही सु। जिंदाबाद जिंदाबाद, वाह वाह। तो बातें तो खड़खड़ राबो करे से। अब देखो ना वो रोडवेज की स्थिति, मान लो कवि सम्मेलन कर रहा हूँ वहाँ तो मैं तो जाग्या राजा मांगी हाथ पड़ी रहे छे, पण घणा श्रोता लोग आओ जो हाथ थोड़ी रहे छे बापड़ा की। और वही एक बेन जी कवि सम्मेलन सुन रहा है जो रात भर की होने दी थी बापड़ी, जो बगल में बैठी थी। अब बगल में बैठी जो 3-4 बचेड़ा तो उन्हें खड़कियां का खाया नींद की मारी। अब मन दिया तो घणी आओ जी भाई, पर मुँ भी काई करूं बैठ्यो रह्यो। भगवान ने सुनी थोड़ी देर पाछे उन्हें कांच के आड़ी बचेड़ा खाबो बंद कर यार, वो प्रोग्राम ठीक है आड़ी उबा लागी। फिर मैंने भी बड़ो दिल दिखायो, 4-6 आंगलों की आड़ी से रखियो जी भली उन्हें उनको माथो मारा खांदा पर धर दियो। और मन आप सो साची करियो छू, सहनशीलता रखाणी हमेशा। कदे कोई ने बरा भी खदी तो मने काई नहीं कोई सु काई दरियो छे काई लेर आया छा काई लेर जाऊंगा। 84 लाख करोड़ भी हो सके मन ज्यादा याद को ना, पर 84 लाख करोड़ योजना योनिया में भटकता भटकता मनुष्य जीवन प्राप्त हो। अब आज उन्हें मारा खांदा पर जब माथो दर दियो तो मने यो ज्ञान प्राप्त होयो। कणाक्षो यो मनक जमारो मिलियो छे, कुण जगाव कुण पाप मोल ले। मन तो असी टेम पर जो टोंक में भी उतरनो हो ना और वो उनका माता ने नूट आओ ना तो भले निवाई ताई चल जाऊं, कंडक्टर ने न्यारो टिकट ले लूं, पर उनसे गाँव को ना भाई साहब। हाँ धार्मिक आदमी छा अपन। ए हर पूनम कर चांद, सावधान होंगे सावधान। दरअसल कहीं जो नरी बार काई हो छे, कुछ आदमी तो बातें सुनता रहे छे, पण 2-4-5 बैठा रहे जो काई करे छे काई कोने रे तंत बातें ही बातें छे काई कोने। तो मुँ बीच बीच में शंक कर दूं जो नहीं यार स्टार्ट भी हो सके जी हाल अच्छा बरम बण्यो रहे छे आदमी का। उसके बाद नरा आदमी के शन को बरम बन जाओ। अच्छा बातें की बात ही अच्छे, ये आज की बात कौन है। जब मुँ छोटो छो जब मारा घर का भी खर्चा और तो कहीं न्यालो या कोने बाता में लेखाई। फिर मन की एक दिन बाता की लेर खाऊंगा जो आज बाता की कर छो। देखो आदमी कोई क्षेत्र में कोशिश करे तो वही जाओ छे। बारमा के एक काका जी सा जो रोजीना ही रोटियां वोटियां पोले सा शाक व्याक रांध दे सा। अब अतरा दक्ष हो गया बड़े डाबो खोल लियो तो अशा दक्ष हो जाओ छे आदमी। और ज्यां पत्नी होशियार रहे छे वह काई ढंग से काम कराओ छे आदमी से। देखो आप मुँ आपने निवेदन करूं, सब्जी तो मोनू का पापा थासू बढ़िया खोई न बनाओ जी भाई जी भले मोनू का पापा शान का हो जाओ। अरे मेरी जैसी सब्जी तो ढाबे वाला भी नहीं बना सकता, तो क्या बात करती है। और था हाथ की रोटियां 80 लाख से तंदूर की रोटियां की नहीं। गजब की जो मोनू का पापा रोजी नहीं साग रोटियां बना रहा छे। यो काम कराबा को तरीको हो छे। मैं एक सत्य घटना आपने बता रही हूँ, बाद आपने कवि सम्मेलन शुरू करेंगे। दोहाली का दंशा, बेन जी तो नीचे खड़ा और वहां का घराला माड़ साहब सा जो वह सीढ़ी रचन लकड़ी की, जिसको गांव में नसण नहीं कस, वो नसणी पर छिड़ रिया, एक हाथ में बाल्टी पकड़िया, एक हाथ में पोतनी पकड़िया और तू को लाग रिया दीवार के पोतबा में। और नीचे से बेन जी काई करे, यो टिच कितलो रह गयो, यो ये रह गया, ये चोड़ा या न करो या न करो। अब मुँह उठी शू आयो, अब देखो मारी बात, वह बेन जी तो समझ गई पड़ गई, वो मास्टर न समझी, मैंने खींची पोत कुण रियो छो माड़ साहब। बेन जी नीचे खड़ा चार काई खचा, ये छिकतला रह गया अरे यो टी रह गयो इने पोतो। अब मुँह आयो बारह सू, मन आता ही की बेन जी पोत्यो तो जोरदार छे जी भाई। पोत्यो तो बेन जी पोत्यो तो जोरदार छे जी भाई। जी भली मास्टर ने बाल्टी मल दी कि यार गजब करिया छो, कि पोतो मु रियो छु ते की तारीफ करिया छो, खच भाई पोत्यो तो गजब छे। अजी खूं तो इन थे पोत्या ते पुता आया जब यो मकान पुता आयो। तो कविता तो खिटे से भी खिटे राजा हो, आपने निवेदन तो करियो छु, मु बच्चा बच्ची कबो करे छे सर काप्या जचगी के मन की न जची, कहे क्यों न जची, मन की फली मारे जचेगी जब तक काप्या जचेगी। तो ये त्वरित कविता वो करे छे। और मु आपने वही आइटम सुनाऊं छु ज्यादातर जने मुई सुनाऊं छु ना, तो क्षाबी कवि ने बुला लियो थे ये का यही आइटम आओ छे। क्षाबी हलवाई ने बनाओ नुक्ति कहीं अलग लागेगी, कोई नुक्ति वही गोलदाना और मलाड़ी शक्कर चाशनी, लेकिन ये कुछ चीजें अलग रहे। निवेदन करता हूँ आप। हाँ अंदाज मारे अब स्वर्ट हाँ अब मुँ तो यही तो सोच जो हूँ जो प्रदीप जी यार नख दे कि यार ते झूठे ही आया यार झूठे ही चल गया लालिया लालिया रे लालिया जू आया जू ही चालिया ऐसा कह दे मने की जो आपने भी मने की फली फलाओ ही न। आपने बिजली फिटिंग करवाड़ा देखा होगा ना, नयो नयो मकान बनायो होगा, कोई ने न बनायो तो बना देख जो और बिजली वाला ने बुला देख जो, जब वो फिटिंग करवा लागे छे ने तो वो फिटिंग कर 15 दिन 20 दिन 21 दिन कतरा भी दिन कर चल जाओ, पर जब वो बीच में चल जाए भाई अब थोड़ा आगे ओले आगे मैं बाद में आऊँ और ते वो मकान में चल जाए तो एक भी लट्टू न जो सको थे। कटी की ने भी साबत की न कर मतलब अटी का तार खटिया रहे छे, उठी को लट्टू लटक्यो रहे छे, अटी का बटन झूलता रहे छे, खटी को कायो होयो रहे छे, खटी का भी साबित न रहे। मारी कविता भी शान की रहे छे, मुखटी नहीं साबित न छोड़ रहा जाऊं। एक बार तालियां उठा दिए, गीत आपका बीच में। हाँ, स्वागत स्वागत स्वागत। अंतिम प्रस्तुति आज का मारी कार्यक्रम। नहीं, बाद में दौर में फड़ा देंगे। नहीं, वहाँ कोई दिक्कत को नहीं, फटवा की न फटवा की। मुँह तो फटे छो, जब भी ध्यान सुन फटे छो, जब भी तो उठायो पढ़ी जातो तो प्रोफेसर वो तो प्रमोद जी की नहीं। वो तो नो तो यार फटतो तो फटे ही कौन जो कायो। खैर एक गीत आपका बीच में निवेदन करूं, ये बच्चा नटी चकाओ मैं हमारे अड़ी चकाओ, क्यों मारे अड़ी बच्चा देख ले चन तो कवि बन जाओ से फिर। अच्छा निवेदन करूँ, वो आशी मजाक की बातें होगी, हालांकि मुँ गीत में भी आशी मजाक की बातें करतो रहूँ छूँ, निवेदन करूँ वो खोली को ना तो कई तरह का रंग अपना कविता में वो करे छे। मुँ निवेदन ये वजह शू करियो छूँ कि होली पर अक्सर देवर भाभी की होलियाँ उभो करे छे, जीजा साली की भी होली हो जाओ छे, और जो प्रेमी हो ना तो गर्दरियाणी की भी होली हो जाओ छे, पण उनमें प्रेम जरूरी छे, उनमें प्रेम जरूरी छे। घणा का घर भी बिगड़ जाओ छे सिर्फ ये चक्कर में ही कि वह दोनों जना का बीचा में प्रेम घुस जाओ छे। नहीं मुँ प्रेम जी की बात नहीं करियो, आप प्रेम जी शास्त्री भाई मत समझो, ये कोई का बीचा में न घुस, ये तो खुद ही है, ये तो हाँ मुँ बात थोड़ी बारीक कर जाऊँ छूँ। पछी बात प्रेम ही जीवन है जी, प्रेम से जीवन चाले छे, लेकिन प्रेम में भांगा भी प्रेम की वजह से ही पड़े छे। छोको प्रेम पति पत्नी, छोको प्रेम छोका होतो रहे तो प्रेम होतो रहे छे, ई प्रेम में कोई प्रेम घुस जाओ तो प्रेम में भांगा पड़ जाओ छे। मारी कविता शब्दां से ज़्यादा दृश्य कविता भी रहे चक्कर छे। अब मैंने घणी सारी दृश्य कविता लिखी है और अतरी सारी लिखी है जो आज साधन न मिलियो ना तो मुझ सारी कविता ना ले रहा तो एक निवेदन कर, पति पत्नी की होली निवेदन। अक्सर पत्नियां जंगी नई नई शादी हो, वह पत्नी अक्सर यही सोचे छे, फिर मरे छे ना भाई उस होली पर, तो वह अक्सर यही सोचे छे भाई उनको पति भी आवे और वह उनके साथ रंग खेल, लेकिन मारा गीत में नायिका दूसरी टाइप की जो है या कहे मताजी बोलर भी। हूँ यहाँ से गीत निवेदन करूँ छूँ और गीत आखिरी में मोड़ क्षण ले ले छे, 4-6 बंद को 2.5-3 मिनट को गीत छे। आपना अतरी देर ताई मारा ताई जेल लियो, परेशान न होया आप लोग, आपको आसान मानू छूँ। मारा बड़ा बाल बच्चा हो जाता तो दुआ देता आपने। नहीं कोई बात को ना, देखो हाँ ये फाचा का यूं ही आसे से समझन साठे बनाई का खैर नहीं। मैं दो शब्द बता दूँ आपने, एक तो खार खाबो, इनको मतलब से योजना बनाबो, षड्यंत्र रचबो, खार खाबो। एक शब्द है ताबेदार, इनको मतलब हो तो सेवा करवाड़ो, वो ताबेदार कहलाओ। पंक्ति बेस बना जो आप, बढ़िया बेस बना जो। बेबी को बेस, हाँ बेबी ने बेस पसंद है और ये देश में तो सबने ही कोई ने बेस पसंद है और कोई ने बेस पसंद है, कोई ने केस पसंद है। हाँ केस भी कोई ने केस पसंद है और कोई ने केस पसंद है। अच्छा मुझे नका तो आप सुन भाई आप बेस बनाओ, पर ये बड़ा कवि आओ जो कहे छे इसका बेस बनाओ, मॉनिटर खोलो, जो मुझे समझ गयो कौन जैसा कहे बड़ो कवि रहे छे यार, आपने भी खो मने भी कह दी। अब आप मारा कबा में काई मत करो, झूठे ही बटन का आंगड़े फेर दे जो मैं विश्वास कर दूंगा। एक तालियां उठाओ आप लोग। आप ही बात के लिए मारे ताई याद करेगा कि एक अशोक कवि आए जो जिन्हें सारी रात खाई न सुनायो पड़ियो, पण कणा काई खतोरियो सारी रात सुना वाला तो मनमान आओ से, लेकिन अशोक कवि जी ने खाई न सुनायो। सही है भाई। मारी भाईल्या खावे रे तपखार, आज मत डोला होली पे, मारी भाईल्या मारी भाईल्या। इमा इमा काई जो बाजारा देखा कोने आपने, री हट हट 1 2 अशा होसी या होसी ईशो आपने लागी गयो को कि बाजारा किया सु रिटायरमेंट दिकस। मारी भाईल्या खावे रे तपखार, आज मत डोला होली पे, मारी भाईल्या खावे रे तपखार, आज मत डोला होली पे, आज मत डोला होली पे, आज मत बलमा होली पे, आज मत डोला होली पे, आज मत बलमा होली पे, मोरी भाईल्या मारी भाईल्या खावे रे तपखार, आज मत डोला होली पे रे, आज मत डोला होली पे रे, आज मत बलमा होली पे। लेकिन जहाँ चंबल को पानी हो, जहाँ बनास को पानी हो, यो पानी को यूं ही नो करे छे, जो पेच ने थरपनाटा करबो करे छे वो आदमी। उन्हें जवाब दियो पत्नी कान, ए पत्नी ने की मारी भाईल्या खावे रे तपखार, आज मत डोला होली पे। तो आदमी ने की और थारी भाईल्या को नरी थानादार, आऊं गोरी गोरी होली पे, थारी भाईल्या को नरी थानादार, आऊं गोरी गोरी होली पे, आऊं गोरी गोरी होली पे, आऊं गोरी गोरी होली पे, थारी भाईल्या को नरी थाना। ये सत्यनारायण भगवान की कथा में आवू करे छे। निवेदन करूँ मैं आपसू, मजा कहाँ वो करे छे, थोड़ो घणो कान काई बांगा वांगा भी गोल दे छे लोग बाग शन का त्योहार पर, और जो नखाओ ने उनका तरकीब सु भी खुआ दे छे। के काणा कद सू रंग गोल रे ये काणा काई कर दे भाईल्या, काणा कद सू रंग गोल रे ये काणा काई कर दे, के काणा कद सू रंग गोल रे ये काणा काई कर दे, अरे गन्ना का रस के भेल ये भांग गोल कर भर दे, या को खोटो दिख चर बचारी आजे मत डोला होली पे, या को खोटो दिख चर बचारी आजे मत डोला होली पे, मारी बायला का वेरत पखारी आजे मत डोला होली पे। तो आदमी ने जवाब दियो साहब, आदमी ने की ए आपको अरे मुँह भी नाल रहो छू गोरी होली की बाट, अरे मुँह भी नाल रहो छू गोरी। अरे यो व्यवधान खुन करियो यार, कोई हेलीकॉप्टर कड़ियो को कोई दिक्कत कोन। हाँ। हेलीकॉप्टर में कड़े जो पानी पीर नरी बार कोला कर जाए नरा आदमी जो हो जाओ छी आ जाओ से छाटा वाटा नरी बार कुलाई करिया होगा और कहीं कहीं थोड़ी करियो होगो हेलीकॉप्टर से तो हाँ कुलाई करिया होगा। हाँ हेलीकॉप्टर में कड़ने का तो हाँ हो जाओ। एक बार ताले उठाओ। ए मुँह भी नाल रहो छू गोरी ई होली की बाट, अरे मुँह भी नाल रहो छू गोरी ई होली की बाट, अरे देख तमाशा अब के यहाँ की ऊबी कर दूँ खाट, अरे देख तमाशा अब के यहाँ की ऊबी कर दूँ खाट, थारो ढोलो ए थारो मलमू भी न राख गो उदार, आऊं गोरी गोरी होली पे, तारो बलमू भी ने राख गो उदार, आऊं गोरी गोरी होली पे, आऊं गोरी गोरी होली पे, आऊं गोरी गोरी होली पे तारी। अगलो बंद सुनो साहब आप, मेरी बार मुँह से बोलूँ छू ना घना तो बापड़ा सांस ही न ले से रोक ले। अब मुझे यो पाप न लियो भाई साहब, सांस को भरोसो को ना आयो और ना आयो और मान लो आदमी चल गयो तो कहूँ का गीत की वजह से मरे तो बनाई काम सजा हो जाओ मन। आपने देखे होगे वो एक कवि ने कविता सुनाई ना, ये एक आदमी मर गयो, मरता ही बताई सजा होगी, वहाँ कोर्ट में ले गया, कोर्ट में ले जाते हैं मजिस्ट्रेट कहते तुमने कविता सुनाई कहा कहो आदमी तुम्हारी कविता से मरा, कहो हाँ साहब मर गई तो मरी गयो, मुँह भी काई करूँ, तो कहो अब सजा तो होगी लेकिन तुम बताओ तुम्हारी अंतिम इच्छा क्या है, कसम हुआ कविता आपने भी सुना पूछा हूँ मारी भाईल्या ए तारी भाईल्या को नरी तणादार, आऊं गोरी गोरी होली पेरी, आऊं गो गोरी होली पे। और आपने लठ मार बोले देखी होगी, निवेदन करूँ आपसे कि घणी मस्करियां करे ये छोरियां लाज शर्म नहीं राखे। अच्छा ये गीत नशा नाच भी कर सके, ए घणी मस्करियां करे ये छोरियां लाज शर्म नहीं राखे, और लेर कुतेरो पाछे पड़ जा ऊबी डोलियां डाके, हर लेर कुतेरो कुतेरो को तो एक डंडा सु ले स्टिक रज बड़े सिक लेर कुतेरो पाछे पड़ जा ऊबी डोलियां डाके, के घणी मस्करियां करे ये छोरियां लाज शर्म नहीं राखे, हर लेर कुतेरो पाछे पड़ जा ऊबी डोलियां डाके, अरे साल बादलो ताई रया की मार आजे मत डोला होली पे, साल बादलो ताई रया की मार आजे मत डोला होली पे रे, आजे मत डोला होली पे। आदमी ने बस 1-1.5 मिनट की बात और चूंकि बात फिर मैं अंतर ध्यान हो जाऊं, निवेदन करूं आपसे कब से 1-1.5 मिनट जाए। आदमी ने फिर की, आदमी ने की ए सांची बात बताऊं अब के सुन जे गोरी मारी। आप जानो जो एक लकीर खांच दे छे सीता जी के सामने भी खांची छी लक्ष्मण जी ने कही ना उल्लंघन मत खड़जो पार, पर जब जब भी कोई नारी ख्या पाछे भी देड़ के बारे पग मल दे छे तो अनर्थ हो छे, आप भी जानो छो। निवेदन करूँ आप कटे कटे मुँह पढ़े लिखे नहीं बातें कर जाऊँ तो जो आप टेंशन में मत आवो करो, यो तो यो समझ जाबो करो भाई तो सही कर दियोगी ना, तो मुँह तो आपने पढ़वा शू काई काम पढ़िया ही होता तो लेक्चरार में हो जाता प्रमोद जी रंगी नहीं। हाँ। पड़वो छो कहाँ जी माँ निवेदन करूँ आपसे एक बार ताले उठा दे मारो टूट जाए नरी बारू पट्टो उतर जाए और तो काई निवेदन। ए के घणी मस्करियां करे ये छु आ सांची बात बताऊं अब के सुन जे गोरी मारी साची बात बताऊं। ए भाई साहब, हाँ, भाई साहब, ए, भाई साहब, अरे ये कोई बात को ना, कहीं दिक्कत को ना, आप तो करता रहो बातचीत, ये पर मुंह पड़िया पाछ। हाँ नहीं। ए के सांची बात बताऊं अब के सुन जे गोरी मारी अरे मंतर मारा झेल न पावे भाई न्याये तारी अरे सांची बात बताऊं अब के सुन जे गोरी मारी अरे मंतर मारा झेल न पावे भाई न्याये तारी यहाँ के घालूं गजब की कार आऊं गोरी गोरी होली वाह, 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 वाह। यहाँ के घालूं गजब गिरी कार आऊं गोरी गोरी होली पे आऊं गोरी गोरी होली पे आऊं गोरी गोरी होली पे। अंतिम पंक्तियां आपका बीच में निवेदन करूं और ये अंतिम पंक्तियां सुनकर आपने भी खुशी मिलेगी, चलो फंद मटियो को निवेदन करूं आप, लेकिन ये वजह से निवेदन करूं मंच भी सुने। हाँ स्वागत स्वागत। गीत कशा मोड़ लेले छे खबो काई छाव छे लेकिन गीत कशा बदले छे निवेदन करूं। पत्नी खरी सब कि कोरी हांसी की बातां छी बालम ये अब ताणी अरे कोरी हांसी की बातां छिर बालम ये अब ताणी अरे भाई ल्या मारी तो भी करवाने अगवाणी के कोरी हांसी की बातां छी बालम ये अब ताणी अरे भाई ल्या मारी तो भी करवाने अगवाणी सारो गांव छे तारो तो ताबेदार आजा जर डोला होली पे सारो गांव छे तारो तो ताबेदार आजा जर डोला होली पे मारी भाईल्या ये मारी भाईल्या करगी मनवार आजा जर डोला होली पे रे आजा जे बलमा होली पे रे आजा जे बलमा। टीबी 2-5 जना ने सीटा रुका मली छी आगे आगे तो आरक्षित लिख रिया छा जो कोई बट भागा भी कोने छा। माँ के भूपेंद्र भाई खबर लाग्यो कि अंदाज भाई ये कवि सम्मेलन में आदमी कौन है ये माँ सगो कौन जो मने की तू या बता फिर इमे रोगो भी कौन। लेकिन आप लोग पधारिया, आप लोग आया, आपको बहुत बहुत एहसान छे माँ पर ना तो ताळे मजाबा में काई न लागे। यो कवि सम्मेलन कहाँ छे? दुर्गा पैराडाइज यहीं छे ना। दुर्गा मतलब माताजी, माताजी को यो दुर्गा पैराडाइज कटे छे कंकाली माता के पास। तो खणो काई रे छे मंच बात आई ए माता कंकाली तेरा बचन न जाए खाली बजा एक बार जोरदार ताली। अंदाज बढ़िया दे रहे यार। अब अशे ही बजा ले लोग धनी नरी बार आदमी। एक बार मैंने एक आदमी देखियो बस स्टैंड का सार्वजनिक टॉयलेट में प्रोग्राम दे रहे हो। भाई कुछ शब्द ने न बोल सका ना तो फिर संसदीय भाषा में करनी पड़े। अब वो प्रोग्राम भी दे तो जाओ अरे आज तो भी जाओ यूं करो। मैंने की यार यूं क्यों आदमी जी इमा वो बारह कड़ियो भाई आपने भी कहीं छाती बचा ले मुँह बारह कड़ो रियो वो बारह कड़ियो जो मैंने भाई साहब काई मिल गयो यार गजब का हंसिया था। अरे कच काल कवि सम्मेलन में मजो आ गयो यार कैसे। मैंने कि यार कवि सम्मेलन खाल जो मजो आ गयो तू आज क्यों हंस रियो। अरे कच खाल तो बात ही समझ में हम ना ही कच हाथ जाती आए। तो आपने जब बात समझ में आ जाओ जब आंस लेनो सी कोई दिक्कत को ना। नींद में भी सपना में भी कटे आपने शान महसूस होबा लागे कि यार कभी ने जोरदार बात खींची तो हांस लेणु कहीं दिक्कत को न भले गराड़ी आपने बावड़ियो समझा। इनमें कहीं दिक्कत है साहब हांसी तो हांसी सांस लेनी चाहिए। अब बताओ मन अति देर में कहीं कविता सुनाई गया पर कविता ने सुनवा आओ कौन से आजकल या तो बताओ आप। जो वो एक सेठ जी छा जो एक भया नार कहे, अजी कहे, राम राम साहब, राम राम। उनकी हाँ भैया, राम राम राम। और बता सुना काई न कछ, आपकी दया चाहिए, काई न कछ, आपकी दया चाहिए। सेठ जी लठ लेर पाछे पड़ गया। उनका दया वहां के बच्ची को नाम जो जी चक्कर पड़ जाओ ना कना कहीं आप। अभी वो कोई मने तो पड़ गयो को नहीं आया। एक बार तालियां हो जाए, आपको समझ में आ जाए। वहां ताली हो जाए तो कवि का मन खुल जाता है, कई नई बातें उसकी आपके सामने आई। भाई, यो मन खोलनी पड़े छे। इमे काई छे, वो सब बड़ा बड़ा सपा करना पछे मंडिया रिया बताओ। मैं तो गयो कोन, पण मंडिया छे लोग बाग कहे छे कि इस दिल को खोल लेते मिलकर यारों। कहीं यारों के साथ, तो हमें नहीं खोलना पड़ता औजारों के साथ। हाँ। या कोई खबर जरूरी कौन सी बात, पण मने सिर्फ ई वजह सु ठीक है, आपने लागे यार यो पढ़ी लिखी भी हो सके छे। हालांकि मैं पढ़ी लिखा कि नहीं का लत्ता ही फरूं छू खाली, और लत्ता भी वजह सु फरूं छू क्योंकि प्रदीप जी सकड़ा होता ही मने दे देश। बहुत आभारी छू मैं प्रदीप जी को। और कुछ बातें मैंने आपका बीच में रखी। कवि सम्मेलन में धोनी दिखबा में तो आपने नया लाग रिया छे, पण ये कतई नया कोन है। यानी कोई ने धरती पाया 20 बरस हो गया, कोई ने 25 बरस हो गया, नरक हो गया। और कवि सम्मेलन कटई भी कराओ आप, कटई भी जाओ, जब तक कवि सम्मेलन में जिया नहीं होता तो काहे का कवि सम्मेलन है? जिया नहीं होता। देखो, कोई भी काम करो उसमें जिया लगाना पड़ता है, मन लगाना पड़ता है, तन लगाना पड़ता है, धन लगाना पड़ता है, इसमें मिलती जुलती और भी चीज़ें लगानी पड़ती है। तो जिया टोकी एक बहुत बड़ो नाम है। मैंने शुरू में माफ़ी मांग ली कि उच्चारण में कविता में कहीं न कहीं वो उल्लंघन हो जाओ छे, निवेदन करूँ आपसे। जिया टोकी एक बहुत बड़ो नाम है, अतरो बड़ो नाम है, 4 अक्षर आओ थे साहब, जिया टोकी। और ये देश में तो प्रधानमंत्री तक शान का वजह, लेकिन नाम लेबा में इतनी देर लागे छी, नरी बार तो चंद्र राष्ट्रपति दूसरा नहीं शपथ ग्रहण करा दे छो। जाने पली वो पामुलापति वेंकट नरसिंहा राव, पीवी नरसिंहा राव थे सब बड़ा बड़ा नाम। हरदन अली डोडे घोड़ा देव घोड़ा। वो देखो साहब, याने भी रटमलिया जैसी बात को ना, ये भी पढ़े लिखे लागे छे। लो मो आपसे कुछ बात। अच्छा मारे ताई तो देख कर घना आदमी या सोचे छे कि यार ये आदमी ने जन्म लियो छे का उतार लियो छे। मुँ आपने विश्वास दिलाऊं छूं, न तो मने कोई जन्म लियो न कोई अवतार लियो। ये तो आजकल जैसी भी चाले छे न, जो खुदाई में खटबो मानो आप तो। थोड़ी सी मैं आ गया मैं तो, और कहीं से कोई ज्यादा वो भी। हाँ आपकी हंसी बहुत बढ़िया है साहब, हाँ आनंद आ गयो। ये हंसी ना आप मारा मोबाइल पर डाल दीजिए, छोरा छोरा ने डरफापा काम आओगे। लोग बाग कविता सुनवा आओ छी यार। अरे भाई कविता सुनवा ले आओ छे, लेकिन होली को तो नहीं बचोगे कविता सुनवा भी। हाँ? होली को तो कवि सम्मेलन ही होली को रच जी मंच पर संतोष वही कवि सम्मेलन संतोष। अब यो जनतो रियो छे क्योंकि मंच पर संत छे, और जी कवि सम्मेलन पर संत नो है तो शायद कवि सम्मेलन वो कहीं भी अंत नो हो, फिर चाल तो रहो 2-5 दिन ताणी। एक बार आप ताड़े उठाओ, मैं थोड़ा सो कुछ परिवर्तन करूं। ले रे रे रे। अरे वाह। मुँ आपने भी प्रणाम करूँ छूँ, और ई वजह से करूँ छूँ कि जैसे आपण नोरता में डोका था ना, माताजी बरूजी बोम्याजी, अशा में जतरा भी कवि छा माए काला ने डोका छा, ये माँ का कुल देवता रहे छे। और मारो यो ही अनुरोध है, आपकी मशीना बहुत बढ़िया है, और यहाँ मशीना ने अशा किसी बनाई रखाण जो। क्योंकि आपकी मशीना सुई माँ को काम चालू, माँ की मशीना तो न मटकी। बढ़िया मशीना। देखो साहब, माइक से यह बात थोड़ी से पुराना समय में जब वो अट्ठासी हजार ऋषि वगैरह किताब कथा करे था ना बनमरी, जब भी यही माइक लेट जाओ सा कर। आपकी उम्र कम थे शायद, पल्ले का जाता होगा अपना माइक तो ठेठ का ही चाल रहा है। आपने घर का बार मांग दाज बार कटे फेरा पाड़ बजाओ करे। अब आज वो बच्चों मान लो छोटो जो उनका दाज और जाओ अपन जाओ तो चांगा श्या वो जाओ। हाँ, ये पलाडी घुमाओ कैमरा ने, वो पलिया से जानो भाई साहब जाके एडी करो कैमरा। मुँ एक और बात आपने बताऊं, घनी बार कहीं हो छे आपने बच्चा बच्चा ने समझाओ छा, बच्चों किसी में गलतियां मत ढूंढो, किसी में गलतियां ढूंढना गलत है, दूसरों में गलतियां ढूंढने वाला मनुष्य पापी होता है, दुष्ट होता है। क्योंकि संतों ने कहा है, बुरा जो देखन मैं चला तो बुरा न मिलिया कोई, जो मन खोजा अपना तो मुझसे बुरा न कोई। इसलिए दूसरों में गलतियां नहीं ढूंढनी चाहिए। एक छोरो खड़ो गयो फटाफट क्लास में, गजमाड़ साहब फिर थे भी तो माँ की परीक्षा की कापियां में गलतियां ही ढूंढो छो ना, ते पापी चौक दुष्ट जो करा कहीं साहब नीचो माँ तो कर लियो छोरा छोरिया के सामने कहीं करा। अच्छा मास्टर तो मास्टर भी गजब करे छे, पढ़ाता पढ़ाता ही कणा कहीं मुझे जो अचानक ही हट पीछे से बात मत कर। मारा हाथ दंता ही समझवा में ना आई, पीछे से बात कैसे हो सकती है। भाई मेडिकल साइंस ने बहुत तरक्की करी, पर हाल अशो कोई नयो सिस्टम चालू न करियो, यो टीसू भी बात हो जाए और टीसू भी हो जाए। भाई मैं तो पुराना ड्राइवर लोग छा, साइड ग्लास में भी देख लिया छा भाई पाछे का कहीं करिया छे मारे कहीं से बड़ो। बट आपने देखियो गाड़ी चला बाड़ो, गाड़ी चला तो पाछे को पतो रखा नहीं पड़े, पाछे किसी गाड़ी आ रही है कहीं ना बड़बड़ निकाल छे। अच्छा मुँह पाछे को तोल रखा तो भाई पाछे का कहीं कहीं करिया छे। अरे आपकी जो कैसेट रिकॉर्ड करिया छो ना, या मारे जरूर कना जियो, जो बार खान कहीं अटंग गलत सलत कर रहे होगा ना, उन्हें तड़के नमट लूँ मुँह फिर। उसे नहीं माइक के एक साइड ग्लास होनी चाहिए जी, दो लगा दे तो ज़्यादा बढ़िया है। दुनिया का देखता रहे। पर मैं तो वो चाह, आपने सुनी होगी इतिहास में, चूड़ावत मांगी सेनानी सर काट दे दियो क्षत्राणी। चूड़ावत को मन न लाग रहो छो युद्ध में, वहीं अटक रहो छो, जो उसे निकनकना हो कि सेनानी ले रहा रानी की, लेकिन वह असी चीज जो सेनानी मातो का अटरी के नदियों का ले जा अपन मटियो। तो मुँह भी हटाए छू न ये माइक पर, तो पाचे की चिंता छोड़ रहा हूँ, सेनानी उनानी कहीं न मांगो तांगे जे मुझे करता रहो पाचे का मारे कहीं कहीं लेणो देणो आप। एक बार जोरदार ताले उठाओ आप शुरुआत करा। यो बीच बीच में मैं ओशान जीसू कर लूँ जो ताकि आपने यूँ लाग तो रहे यार ओशा भी कर सकत। मैं आपने बात बता रही हूँ, स्कूल में कई तरह की चीज़ें खड़े छे। अब वो स्कूल में कहीं से एक गली थी नज़दीक, गली में और गणगौर का दंचा जो 10-5 कोई खडरी जी माता पर लोटिया वोटिया दर लोटिया में एक नारियल की नाई दर उमर 2-4 आंबा का पानड़ा दर यूं कर करार खेलन द्यो गणगौर भंवर माने खेलन द्यो गणगौर। अब बच्चा बची रहा जी यार, खड़ियाँ लाग रही जी भले, पर सरकारी स्कूल जानो ही जो आप खड़की टूट रही जी जो उमर दिख बड़े सा जो छोरा छोरी लड़ बांध रही एक ऊपर एक लाग रही है करूँ मैं देख बा। अच्छा मैं मार साहब आ गया, अब मार साहब देखो आता ही, ए, हट हट क्या देख रहा है, मुझे देखने दे। नहीं नहीं प्रदीप जी बरो मान बाकी बात को ना, मार साहब को दायित्व हो भी बारह हो का एरियो आखिर ध्यान पतो तो लगानी पड़े यार। मुँह कई तरह की चीजें, अच्छा कई तरह की चीजें आपका बीच में रखाण तो रोज हो। आदमी मास्टर को यूं ही नो जाओ से भाई वो स्कूल में पढ़े यार, बीए की डिग्री लिया यार, एमए की डिग्री लिया यार, बीएड कर ली, एसटीसी कर ली, मास्टर हो गया, ऐसा कोई मास्टर हो सके। मास्टर हो पाके ले हो यार काम में दक्ष हो। मैं आपने निवेदन करूं, एक अशा आपका टोंक के नहीं अशा टोंक सु माधोपुर रोडवेज जाओ छे, जयपुर आड़ी जाओ छे, अशा मार साहब पडाबा जाओ छे, रोडवेज में बैठ चल जाओ छे। अब वहाँ अशा को लेकर मोड़ पर उतर जाओ, कटे उतर जाओ, पडाबा सूत वहाँ सूतड़ा में जाणो, वठी आसपास का गाँव में जाणो, तो फिर वहाँ जीपा भाई मिले छे और काई मिले छे, तो जीपा में बैठ चल जाओ छे। तो एक मार साहब जीप का बोनेट पर बैठ जा रहा, जो गेला में पुलिस वाला की जीप मिल गई, लगा ला इसका प्रदूषण का वो ला, और लाइसेंस ला, आरसी ला, और ड्राइवर बना पड़ियो लिखियो छो, जो पन्ना पेचकस पुणे ले चलियो कर लियो। अब करा काई, लेकिन वहां जिसा तिशा करे रे कि ये नहीं कागज वगैरह लेके आओ, अजी का सामान लेके तो सजी हुई छे। अच्छा कहे तेरी 6-7 सवारी की जीप है, तूने 15 पर रखे, क्या कर रखा है ये, और ये गलत है। अरे ये कौन बैठा है बोनेट पे, कौन बैठा है? कोई ना आप सरी का सज्जन रहे जी, जो बात ने डांक बा बेकदी अजी का कोई कौन तो मार साहब से पुलिस वाला माना चाहिए साहब। अरे कहे इधर लाओ, बुलाओ, वहाँ बुला के आप अध्यापक हो? कहे हाँ साहब। शर्म नहीं आती आप बोनेट पे बैठे हुए हो? अब बता रहे हो जो आप मास्टर काहे हो छे? मास्टर साहब ने कि श्रीमान मैं एक जिम्मेदार शिक्षक हूं और इस जीप में बच्चे बैठे हैं मेरी स्कूल के, मैं नहीं चाहता कोई मुसीबत आकर मेरे बच्चों से टकराए, मुसीबत को आने से पहले मुझसे टकराना होगा, इसलिए बोनेट पर बैठा हूं। दम से ये आदमी। अब मार साहब को तोल तो जद पड़ियो, पर जीप ठिकाना पूगी, 15-15 रुपया ले जाओ जीप वाला, सब काट काट 15 रुपया दे रहा था। मार साहब ने एक पुरानो शौक 10 को नोट काट रखे चल रहा जी। पहली जीप वालों कह यार 15 दो ने 10 का ही दे रहा छू, मलाडी बैठेगा जो भी 15 देगा, और मुँह 12 बोनेट पर लटक रहा है जो भी 15 दूंगा, हट हट हो गया या कह खिड़किया मार साहब। एक सज्जन आदमी जो जिन्हें की कांस लियो थोड़ी करनी कहीं दिक्कत को, कांसी की दुआएं पर बेन लाग रही पर आजकल तो एक सज्जन आदमी ने की कि यार गुरुजी ते थोड़ा बेगा जाबो करो, अशा चोखा न लागे बाहर अंदर बैठ जाबो करो। जो गुरुजी का कहे छे तारा ज्ञान न तारा नगर काण खूब ज्ञान छे मम, भली मने 60 बीघा जमी बेच दी मारी, देखो खूब ज्ञान छे मम, भली मने 60 बीघा जमी बेच दी मारी, तू कहीं समझे छे હું મોડા આવું છું જેસુ બોનેટ પર બેઠું છું, बोनेट पर बैठूँ છું तो रोजीना का 5 बजे છે, महीना का 150 છે, 12 महीना का 1800 છે, बता 1800 को ब्याज कतरो हो छे? बात करियो छे भेगा जाबो करो, भेगा जाओगा भली मलाडी टूस देखो। तो बड़ी विचित्र बात है, मैं आपने निवेदन करूं एक बार तालियां उठाओ, शुरुआत करा अपन कवि सम्मेलन की। अब शुरुआत होगी। हाँ भाई शुरुआत की वजह से करी ना, कई ये सारा दाम दुम करकरार और कर, अब मिठाई जमाबा की बारी तो बाई है ना, अब कतले उकसेगी। मैं आपने निवेदन करूं बातें भी थोड़ी सके है, और आपने तो नोट करी होगी, मैं कोई सी जरूरी भी कोने भाई बातें ने ग्रासू याद कर रहा हूँ, घनी बातें तो आपका शहर में ही पता हो जाओ चाहे यहाँ पास करा कहीं आपको शहर तो सर ही रंगीन शहर है साहब, जहाँ प्रदीप जी जैसे आदमी रहता हो तो रंगीन तो होना ही है। एक दिन प्रदीप जी खबर लग्या मुसू, प्रदीप जी खबर लग्या मुसू कि अंदाज भाई जमानो बहुत खराब आ गयो, मैंने क्यों हुई? अरे कहे मांग पड़ोस में एक रही और बढ़िया दोनों जना कहे सरकारी नौकरी में जा, पण कहे महीना 2 महीना खड़ियार तलाक हो गयो, कहे मने काई चक्कर में हो? कहे एक दिन मैंने पूछी भी जी उसू लेडीज हूँ भाई काई चक्कर से तारा संपन्न आदमी से बढ़िया मकान से सारी भाई तलाक को काई कारण से? जो कहे यार उन्हें यूँ की कहे मकान ने काई चाटा के ये मतलब टावर ही ना हो मोबाइल में कस। अब जमानो तो शू आ गयो काई करा अपन, हालांकि टावर को तो बान छो जी जी पाड़ा में प्रदीप जी जैसे आदमी रहता हो तो तलाक तो होनो ही छो। चालू कर आपण कसं। अच्छा, मुं तो मुं भी कांई चालू करवा लागू છું, छाव जेटी स्वेर ले जाओ मारे भी इंजन जो फिर मुं छाव जो कर दूँ છું, मुं भी कांई करूँ साहब। तो मुं आपने बातें बता रही छो, आपन रोडवेजा में बैठ जा बकरा यात्रा करा छा। आजकल कवि लोग पीसाड़ा हो गया, ये कार में आओ से, मुं नोयो पीसाड़ो जो बेकार में आऊँ छूँ। और बसा में जवा बैठ यात्रा करा, स्कूल ताणी फूगा। अब स्कूल में जाबा लाग्यो, जो कंडक्टर थी जानो जो भीड़ भाड़ हो जो सरकता बार ओली की बसा आप देख जो ठूसगा हूँ मलाडी। एक दिन एक कवि सम्मेलन में एक मोटी सी बहन जी मारी बगल में बैठ गई, पुरानी उम्र की चीज नहीं, पुरानी में कोई दिक्कत को ना, चीज कंपनी की होनी चाहिए, कुल खानदान की होनी चाहिए जी मालिक। तो हमारी बगल में उठी बैठ गई और कंडक्टर टिकट काट तो फांसी चल गयो, जो उन्हें वहां सोचा कर नो दो चार सवारियां खड़ी जी बीच में, जो कहते भैया आगे बैठ जाओ और आगे बैठ जाओ, वहां सोचा कर नो जो उन्हें हुआ तो बहन जी तो दिखा बड़ा अपना मुंह न दिखो नीचे, जो लेके भाई सीट खाली होगी जो वहां जाके बैठ जाओ। अच्छा, एक कंडक्टर कर कलेक्टर का एक राग रहे, एक बार खदी जो कहते बैठ जाओ और वहां जाके बैठ जाओ, वो बापड़ा कहीं मारा माथा पर बैठक वो खड़ा रह गया। जो कंडक्टर करे यार तुमसे कहते बैठ जाओ ना, मैं आता हूँ मैं बिठाता हूँ, और वहाँ चार जब उन्हें मुँह दिखियो ना, अब बात ने भी क्षमा पाची ले, जो बेन जी कहेंगे जय बेन जी ये बच्चा ने गोद में लियो कस। अब मुँह तो मालिक ठेठ कोई आज्ञाकारी ठहरियो, कहता ही जा बैठियो। वाह वाह वाह, एक बार तालियां बजा दें। हास्य के रंग रोटरी के संग। मन तो अशो महसूस होयो जान कमल का फूल में कोई देव तो विराजमान होयो। देखो जी, पाप काई में को ना, पाप तो अपनी निगाह मच, आपण खूण ने कश्या देखा छा। मुँ तो माताजी समझ बैठ गयो, मैं कहीं से कंडक्टर ने आई तो कीजी बच्चा ने गोद में लियो तो बच्चों माता ने कही तो बैठो को दिक्कत काई छू, बढ़िया बैठो रहो, मुँ तो आराम सू। अब बसा में कई घटना घटे, घटना को कोई जरूरी थोड़ी थी एक ही जगह घटे। वो नया नया डॉक्टर ट्रेनिंग कर रहा है छा, जो एक जगह से गोष्ठी करिया छा, बैठे छा, बाताचीत करिया छा, सामो शू एक आदमी आ रहो उठी शू जो खुड़ा तो यूं कर कर चाल बापड़ो यूं कर कर खुड़ा तो आ रहो, जो वहां में डॉक्टर तो डॉक्टर जी नई नई ट्रेनिंग करी, नए नए ज्ञान तो प्रकट बाहर खड़े मानने से माने ही कौन। जो एक खबर लाग्यो कज मैं दावे से कह सकता हूँ इस आदमी के घुटने में बीमारी है कज, जो दूसरो डॉक्टर कहे मारी भी ट्रेनिंग यूं ही की फेर कहे मुँह दावा सुख सो सुख या बीमारी टखुणा की कटेगी नीचे कस। जो दोनों अड़किया कहते तू 500-500 रुपए की शर्त लगा ले, टखुणा की गोडा की खटिया हुए घुटना की खटिया हुए तो 500 रुपया मुँह दूँ तारे कान। जो दूसरो कहते हाँ ठीक है टखुणा की खटे की बीमारी फिर 500 लिया छोड़ूंगा मुँह, हाँ कहे ले लीजो। ऐसा करता करता वो नजीक ही आ गयो। अब नजीक वो आदमी आता है उसको पूछे तो दोनों बाहर कहे भाया तने 100 गंज है माने जी का 100 गंज है साची बताजो कहे, अरे यहाँ और का खबा में बताजो तू बता तारा घुटना मचने बीमारी कहे, वो क्या डी कर जाए कि भाई काई छारियो छे। दूसरो कहे ए इनका खबा में बताजो या टकुणा की बीमारी से श्यान कुड़ार जब भी चले छे आदमी जब टकुणा में बीमारी हो छे, जो कहे यार क्यों दिमाग खराब कर रिया छे, मार तो चप्पल की बादी टूट गई जी छे आ रही कुछ। जिंदाबाद जिंदाबाद, वाह वाह। तो बातें तो खड़खड़ राबो करे से। अब देखो ना वो रोडवेज की स्थिति, मान लो कवि सम्मेलन कर रहा हूँ वहाँ तो मैं तो जाग्या रहा जब मांगी आतना पड़ी रहे छे, पण घणा श्रोता लोग आओ जो वहाँ आतना थोड़ी रहे छे बापड़ा की। और वही एक बहन जी कवि सम्मेलन सुन रहा है जो रात भर की होने दी थी बापड़ी, जो बगल में बैठी थी। अब बगल में बैठी जो 3-4 बचेड़ा तो उन्हें खड़कियाँ का खाया नींद की मारी। अब मन दिया तो घणी आओ जी भाई, पर मुँ भी काई करूँ बैठ्यो रहो। भगवान ने सुनी थोड़ी देर पाछे उन्हें कांच के आड़ी बचेड़ा खाबो बंद कर यार वो प्रोग्राम ठीक है आड़ी लागे। फिर मैंने भी बड़ो दिल दिखायो, 4-6 आंगलों की आड़ी से रखियो जी भली उन्हें उनको माथो मारा खांदा पदर दियो। और मने आप साची कर्यो छूं, सहनशीलता रखानी हमेशा। कदे कोई ने बरा भी खदी तो मने काई नहीं कोई सु काई दरियो छे, काई लेर आया छा, काई लेर जाऊंगा। 84 लाख करोड़ भी हो सके, मन ज्यादा याद को ना, पर 84 लाख करोड़ योजना योनिया में भटकता भटकता मनुष्य जीवन प्राप्त हो। अब आज ने मारा खांदा पर जब माथो धर दियो तो मने यो ज्ञान प्राप्त होयो, कणाक्षो यो मनक जमारो मिल्यो छे। कुण जगाव, कुण पाप मोल ले? मने तो असी टेम पर जो टोंक में भी उतरनो हो ना और वो उनका माता ने नू उठाओ ना तो भले निवाई ताई चल जाऊं, कंडक्टर ने न्यारो टिकट ले लूं, पर उनसे गाँव को ना भाई साहब। हाँ, धार्मिक आदमी छा अपन। ए हर पूनम कर चांद, सावधान होंगे, सावधान। दरअसल कहीं जो नरी बार काई हो छे, कुछ आदमी तो बातें सुनता रहे छे, पण दो चार पांच बटा रे जो काई करे छे, काई कोने रे तंत बातें ही बातें छे, काई कोने। तो मुझ बीच बीच में शंकर कर दूं जो नहीं यार स्टार्ट भी हो सके जी हाल अच्छा बरम बण्यो रे छे आदमी का। उसके बाद नरा आदमी के शन को बरम बन जाओ। टाइम तो अच्छा, बातां की बात ही अच्छे, ये आज की बात कोने। जब मुझ छोटो छो, जब मारा घर का भी खर्चा और तो कहीं न्यालो या कोने, बातां में ही लेखाई। फिर मन की एक दिन बातां की लेर खाऊंगा मैं, जो आज बातां की खा रह्यो छूं। देखो, आदमी कोई क्षेत्र में कोशिश करे छे तो वही जाओ छे। बारमा के एक काका जी छा जो रोजीना ही रोटियां वोटियां पोले छा, शाक व्याक रांध दे छा। अब अतरा दक्ष हो गया, बड़े डाबो खोल लियो। तो अशा दक्ष हो जाओ छे आदमी। और ज्यां की पत्नी होशियार रहे छे, वह काई ढंग से काम कराओ छे आदमी से। देखो, आप मैं आपने निवेदन करूं, सब्जी तो मोनू का पापा थासू बढ़िया खोई न बनाओ जी भाई जी, भली मोनू का पापा शान का हो जाओ बोल। अरे, मेरी जैसी सब्जी तो ढाबे वाला भी नहीं बना सकता, तो क्या बात करती है। और था हाथ की रोटियां 80 लाख से तंदूर की रोटियां की नहीं, गजब की। जो मोनू का पापा रोजी नहीं शाक रोटियां बना रहा छे। तो यो काम कराबा को तरीको हो छे। मुझे एक सत्य घटना आपने बता रही हूँ के बाद आपने कवि सम्मेलन शुरू करेंगे। दोहाली का दंशा, बेन जी तो नीचे खड़ा और वहां का घराला माड़ साहब सा, जो वह सीढ़ी रहे लकड़ी की, जिसको गांव में नसरनी कस, वो नसरनी पर चढ़ रिया, एक हाथ में बाल्टी पकड़िया, एक हाथ में पोतनी पकड़िया और तुमको लाग रिया दीवार के पोतबा में। और नीचे से बेन जी काई करे, यो टिच कितनो रह गयो, यो ये रह गया, ये चोड़ा या न करो या न करो। अब मुँह उठी शू आयो। अब देखो मारी बात, वह बेन जी तो समझ गई पड़ गई, वो मास्टर न समझी, मैंने खींची पोत कुण रियो छो माड़ साहब। बेन जी नीचे खड़ा चार काई खचा, ये छिकतड़ा रह गया, अरे यो टी रह गयो, इने पोतो। अब मुँह आयो बारसू, मन आता ही की बेन जी पोत्यो तो जोरदार छे जी भाई। पोत्यो तो बेन जी पोत्यो तो जोरदार छे जी भाई जी, भली मास्टर ने बाल्टी मल दी के यार गजब करिया छो, के पोतो मु रियो छु ते की तारीफ करिया छो, खच भाई पोत्यो तो गजब छे। अजी खूं तो इन थे पोत्या ते पुता आया, जब यो मकान पुता आयो। तो कविता तो खिटे से भी खिटे राजा हो। आपने निवेदन तो करियो छु, मु बच्चा बच्ची कबो कर्यो छे सर काप्या जसगी के, मन की न जची कहे, क्यों न जची? मन की फली मारे जचेगी जब तक की काप्या जचेगी। तो ये त्वरित कविता वो करे छे। और मुँ आपने वही आइटम सुनाऊं छूं ज्यादातर, जेने मुँ सुनाऊं छूं ना, तो क्षा भी कवि ने बुला लियो थे, ये का यही आइटम आओ छे। क्षा भी हलवाई ने बनाओ, नुक्ति कहीं अलग लागेगी, कोई कोई नुक्ति वही गोलदाना मलाड़ी शक्कर की चाशनी, लेकिन ये कुछ चीजें अलग रहे। निवेदन करता हूँ आप। हाँ, अंदाज। मारे अब शर्ट, हाँ, अब मुँ तो यही तो सोचो छो हूँ जो प्रदीप जी यार नख दे कि यार ते झूठे ही आया यार, झूठे ही चल गया लालिया, हाँ, लालिया रे लालिया जू आया जू ही चालिया। अच्छा खदे मने की जो आपने भी मने की फली फलाओ ही न। आपने बिजली फिटिंग करवाला देखा होगा ना, नयो नयो मकान बनायो होगा, कोई ने न बनायो तो बना देख जो और बिजली वाला ने बुला देख जो। जब वो फिटिंग करवा लागे छे ने तो वो फिटिंग कर 15 दिन 20 दिन 21 दिन कतरा भी दिन कर चल जाओ, पर जब वो बीच में चल जाए भाई अब थुआर आयो ओले आगी मैं बाद में आऊँ और ते वो मकान में चल जाए तो एक भी लट्टू न जो सको थे। कटी की ने भी साबत की न कर मतलब अठी का तार खड़िया रहे छे, उठी को लट्टू लटक्यो रहे छे, अठी का बटन झूलता रहे छे, खटी को कायो होयो रहे छे, खटी का भी साबित न रहे। मारी कविता भी शान की रहे छे, मुखटी नहीं साबित न छोड़ जाऊं। एक बार तालियां उठा दिए, गीत आपका बीच में। हाँ, स्वागत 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 है। अंतिम प्रस्तुति आज का मारी कार्यक्रम। नहीं, बाद में दौर में फड़ा देना। नहीं, वह कोई दिक्कत को नहीं, फटवा की न फटवा की। मुँ तो फटे छो जब भी ध्यान सुन फटे छो, जब भी तो टायो पड़ी जातो तो प्रोफेसर वो तो प्रमोद जी की नहीं। हाँ? वो तो यार फटतो तो फटे ही कौन जो कायो। खैर एक गीत आपका बीच में निवेदन करूं, ये बच्चा नटी जगाओ मैं हमारे अड़ी जगाओ, क्यों मारे अड़ी बच्चा देख ले तो कवि बन जाओ से फिर। अच्छा निवेदन करूँ, वो आशी मजाक की बातें होगी, हालांकि मुँ गीत में भी आशी मजाक की बातें करतो रहूँ छूँ, निवेदन करूँ वो कोड़ी को ना तो कई तरह का रंग अपना कविता में वो करे छे। मुँ निवेदन ये वजह से करियो छूँ कि होली पर अक्सर देवर भाभी की होलियाँ उभो करे छे, जीजा साली की भी होली हो जाओ छे, और जो प्रेमी हो ना तो गर्दरियाणी की भी होली हो जाओ छे। पण उमें प्रेम जरूरी छे, उमें प्रेम जरूरी छे। घणा का घर भी बिगड़ जाओ छे सिर्फ ये चक्कर में ही कि वह दोनों जना का बीचा में प्रेम घुस जाओ छे। नहीं मुँ प्रेम जी की बात नहीं करियो, आप प्रेम जी शास्त्री भाई मत समझो, ये कोई का बीचा में न घुस। ये तो खुद ही है। ये तो हाँ હું बात थोड़ी बारीक कर जाऊं છું પછી बार। प्रेम ही जीवन છે जी, प्रेम से जीवन चाले છે, लेकिन प्रेम में भांगा भी प्रेम की वजह से ही पड़े छे। छोको प्रेम पति पत्नी, छोको प्रेम छोका होतो रहे तो प्रेम होतो रहे छे। ई प्रेम में कोई प्रेम घुस जाओ तो प्रेम में भांगा पड़ जाओ छे। मारी कविता शब्दा से ज्यादा दृश्य कविता भी रहे छे, चक्करिया छे। अब मैंने घणी सारी दृश्य कविता लिखी छे और अतरी सारी लिखी छे जो आज साधन न मिल्यो ना तो मुँ सारी कविता न ले रहा तो एक निवेदन कर, पति पत्नी की होली निवेदन। अक्सर पत्नियां जंगी नई नई शादी हो वह पत्नी अक्सर यही सोचे छे, फिर मरे छे ना भाई उस होली पर, तो वह अक्सर यही सोचे छे भाई उनको पति भी आवे और वह उनके साथ रंग खेल, लेकिन मारा गीत में नायिका दूसरी टाइप की जो या कहे मताजी भूल भी। हूँ यहाँ से गीत निवेदन करूँ छूँ और गीत आखिरी में मोड़ क्षण ले ले छे, 4-6 बंद को 2.5-3 मिनट को गीत है। आपना अतरी देर ताई मारा ताई जेल लियो परेशान न होया आप लोग, आपको आसान मानू छूँ। मुँ मारा बड़ा बाल बच्चा हो जाता तो दुआ देता आपने। नहीं कोई बात को ना देखो, हाँ ये फाचा का यूं ही आसे से समझे साठ बनाई का। हाँ खैर नहीं मैं दो शब्द बता दूँ आपने, एक तो खार खाबो, इनको मतलब से योजना बनाबो षड्यंत्र रचबो खार खाबो। एक शब्द है ताबेदार, इनको मतलब हो तो सेवा करवाड़ो वो ताबेदार कहलाओ। पंक्ति बेस बना जो आप, बढ़िया बेस बना जो, बेबी को बेस। हाँ बेबी ने बेस पसंद है और ये देश में तो सबने ही कोई ने बेस पसंद है कोई ने बेस पसंद है कोई ने केस पसंद है। हाँ केस भी कोई ने केस पसंद है और कोई ने केस पसंद है। अच्छा मुँ नक्का तो आप छूँ भाई आप बेस बनाओ, पण ये बड़ा कवि आओ जो अशा कहे छे इसका बेस बनाओ, मॉनिटर खोलो, जो मुँ समझ गयो कौन अशा कहे छे बड़ो कवि रहे छे यार, आपने भी खो मने भी कह दी। अब आप मारा कबा में काई मत करो, यूं झूठे ही बटन का आंगड़ियां फेर दे जो मुँ विश्वास कर दूंगा। एक तालियां उठाओ आप लोग। आप ही बात के लिए मारे ताई याद करेगा कि एक अशोक कवि आयो जो जिने सारी रात खाई न सुनायो पड़ियो, पण कणा काई खतो रियो सारी रात। सुना वाला तो मनमान आओ से, लेकिन अशोक कवि जी ने खाई न सुनायो। सही है भाई। मारी भायल्या खावे रे तप खार, आज मत डोला होली पे मारी भाईल्या, मारी भाईल्या। इमा इमा काई छू बाजाला देख्या को ना आपने? री, हट हट, 1 2, अशा होची या होची। में ईशु आपने लागी गयो को कि बाजाला की यहाँ सु रिटायरमेंट दिकस। मारी भाईल्या खावे रे तपकार, आज मत डोला होली पे मारी भाईल्या खावे रे तपकार, आज मत डोला होली पे, आज मत डोला होली पे, आज मत बलमा होली पे, आज मत डोला होली पे, आज मत बलमा होली पे मोरी भाईल्या, मारी भाईल्या खावे रे तपकार, आज मत डोला होली पे रे, आज मत डोला होली पे रे, आज मत बलमा होली पे। लेकिन जहाँ चंबल को पानी हो, जहाँ बनास को पानी हो, यो पानी को यूं ही नो करे छे, जो पेच ने थरपनाटा करबो करे छे वो आदमी। उन्हें जवाब दियो पत्नी कान, ए पत्नी ने की मारी भाईल्या खावे रे तपकार, आज मत डोला होली पे। तो आदमी ने की और थारी भाईल्या को नरी थानादार, आऊं गोरी गोरी होली पे, तारी भाईल्या को नरी थानादार, आऊं गोरी गोरी होली पे, आऊं गोरी गोरी होली पे, आऊं गोरी गोरी होली पे, थारी भाईल्या को नरी थाना। ये सत्यनारायण भगवान की कथा में आवो करे छे। निवेदन करूं मैं आपसू, मजा कहाँ वो करे छे, थोड़ो घणो कान काई बांगा वांगा भी गोल दे छे लोग बाग का त्योहार पर, और जो नखाओ ने उनका तरकीब सु भी खुआ दे छे कि काना कद सु रंग गोल रे, ये काना काई कर दे भाईल्या, काना कद सु रंग गोल रे, ये काना काई कर दे, के काना कद सु रंग गोल रे, ये काना काई कर दे, और गन्ना का रस के भेड़ ये भांग गोल कर भर दे, या को खोटो दिख चर बचार, आजे मत डोला होली पे, या को खोटो दिख चर बचार, आजे मत डोला होली पे मारी भाईला कावेर तपकार, आजे मत डोला होली पे। तो आदमी ने जवाब दियो साहब, आदमी ने की ए आपको अरे मुँह भी नाल रयो छू गोरी होली की बाट, अरे मुँह भी नाल रयो छू गोरी। अरे यो व्यवधान खुन करियो यार, कोई हेलीकॉप्टर खड़े होगो कोई दिक्कत को नहीं। हेलीकॉप्टर में खड़े छे तो पानी पीर नरी बार कोला कर जाए नरा आदमी जो हो जाओ छी आ जाओ छे छांटा वाटा नरी बार कुलाई करिया होगा और कहीं कहीं थोड़ी करिया होगो, हेलीकॉप्टर से तो हाँ कुलाई करिया होगा। हाँ हेलीकॉप्टर में खड़े का तो हाँ हो जाओ। एक बार ताले उठाओ। ए मुँह भी नाल रयो छू गोरी ई होली की बाट, अरे मुँह भी नाल रयो छू गोरी ई होली की बाट, अरे देख तमाशा अब के यहाँ की ऊबी कर दूँ खाट, अरे देख तमाशा अब के यहाँ की ऊबी कर दूँ खाट, थारो ढोलो ए तारो बलमू भी न राख गो उदार, आऊं गोरी गोरी होली पे, तारो बलमू भी ने राख गो उदार, आऊं गोरी गोरी होली पे, आऊं गोरी गोरी होली पे, आऊं गोरी गोरी होली पे तारी। अगलो बंद सुनो साहब आप, मेरी बार मुँह से बोलूँ छू ना घणा तो बापड़ा सांस ही न ले से उसे रोक ले। अब मुझे यो पाप न लियो भाई साहब, सांस को भरोसो को ना आयो और ना आयो, और मान लो आदमी चल गयो तो कहूँ का गीत की वजह से मरे तो बनाई काम सजा हो जाओ मन। आपने देखी होगी वो एक कवि ने कविता सुनाई ना, ये एक आदमी मर गयो, मरता ही बताई सजा होगी। वहाँ कोर्ट में ले गया, कोर्ट में ले जाते हैं मजिस्ट्रेट कहते तुमने कविता सुनाई, कहा हाँ। कहा वो आदमी तुम्हारी कविता से मरा, कहा हाँ साहब मर गई, जो मरी गई मुँह भी काहीं करूँ। तो कहा अब सजा तो होगी, लेकिन तुम बताओ तुम्हारी अंतिम इच्छा क्या है। कहा मैं वही कविता आपने भी सुना पूछा मारी भाईल्या ए तारी भाईल्या को नरी तणादार, आऊं गोरी गोरी होली पेरी, आऊं गो गोरी होली पे। और आपने लठ मार ओलियां देखी होगी। निवेदन करूं आपसे कि घणी मस्करियां करे ये छोरियां, लाज शर्म नहीं राखे। अच्छा ये गीत नशा नाच भी कर सके। ए घणी मस्करियां करे ये छोरियां, लाज शर्म नहीं राखे, और लेर कुतेरो पाछे पड़ जा ऊबी डोलियां डाके। हर लेर कुतेरो, कुतेरो कुतेरो एक डंडा सो ले स्टिक रज बड़े सिक, लेर कुतेरो पाछे पड़ जा ऊबी डोलियां डाके। के घणी मस्करियां करे ये छोरियां, लाज शर्म नहीं राखे, हर लेर कुतेरो पाछे पड़ जा ऊबी डोलियां डाके। अरे साल बादलो ताई रया की मार, आजे मत डोला होली पे, साल बादलो ताई रया की मार, आजे मत डोला होली पे रे, आजे मत डोला होली पे। आदमी ने बस 1-1.5 मिनट की बात और चूंकि बात फिर मैं अंतर ध्यान हो जाऊं, निवेदन करूं आपसे। कब से 1-1.5 मिनट जो आदमी ने फिर की, आदमी ने की ए सांची बात बताऊं अब के सुन जे गोरी मारी। हाँ। आप जानो जो एक लकीर खांच दे छे सीता जी के सामने भी खांची थी लक्ष्मण जी ने, कहीं ना उल्लंघन मत खड़जो पार। पर जब जब भी कोई नारी ख्या पाछे भी देड़ के बारे पग मल दे छे तो अनर्थ हो छे, आप भी जानो छो। निवेदन करूँ आप खटे खटे मुँह पढ़े लिखे नहीं बातें कर जाऊँ तो जो आप टेंशन में मत आवो करो, यो तो यो समझ जाबो करो भाई तो शाही कर दियोगी ना, तो मुँह तो आपने पढ़वा सू कहीं काम पढ़िया ही होता तो लेक्चरार में हो जाता प्रमोद जी रंगी नहीं। हाँ। पढ़वो छो खां जी मांग। निवेदन करूँ आपसे एक बार ताले उठा दे मारो टूट जाए नरी बारू पट्टो उतर जाए और तो काई निवेदन। ए के घणी मस्करियां करे ये छो आ सांची बात बताऊं अब के सुन जे गोरी मारी, सांची बात बताऊं। ए भाई साहब, हाँ, भाई साहब, ए, भाई साहब, अरे ये कोई बात को ना, कहीं दिक्कत को ना, आप तो करता रहो बातचीत। यही पढ़ू पढ़िया पाछ। हाँ नहीं। ए के सांची बात बताऊं अब के सुन जे गोरी मारी, अरे मंतर मारा झेल न पावे भाई ये तारी। अरे सांची बात बताऊं अब के सुन जे गोरी मारी, अरे मंतर मारा झेल न पावे भाई ये तारी। यहाँ के घालूं गजब गिरी कार, आऊं गोरी गोरी होली वाह, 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 वाह। यहाँ के घालूं गजब गिरी कार, आऊं गोरी गोरी होली पे, आऊं गोरी गोरी होली पे, आऊं गोरी गोरी होली पे। अंतिम पंक्तियां आपका बीच में निवेदन करूं और ये अंतिम पंक्तियां सुनकर आपने भी खुशी मिलेगी, चलो फंद मटियो को निवेदन करो आप। लेकिन ये वजह से निवेदन करूं मंच भी सुने। हाँ स्वागत स्वागत। गीत कशा मोड़ ले छे खबो काई छाव छे, लेकिन गीत कशा बदले छे निवेदन करो। पत्नी खरी सब कि कोरी हांसी की बातां छी बालम ये अब ताणी, अरे कोरी हांसी की बातां छिर बालम ये अब ताणी। अरे भाई ल्या मारी तो भी करवाने अगवाणी, के कोरी हांसी की बातां छी बालम ये अब ताणी। अरे भाई ल्या मारी तो भी करवाने अगवाणी, सारो गांव छे तारो तो ताबेदार, आजा जर डोला होली पे, सारो गांव छे तारो तो ताबेदार। पहरेदार, आजा जे डोला ओली पे। मारी भाईल्या, ये मारी भाईल्या करगी मनवार, आजा जे डोला होली पे रे, आजा जे बलमा होली पे रे, आजा जे बलमा।